तोर मोर मया के गाड़ी ला चलन देना वो, तोर मोर मया के गाड़ी ला चलन देना वो, चलवइया ला रानी ये जलन देना वो, चलवइया ला रानी ये जलन देना वो। चलवइया ला रानी ये जलन देना वो, चलवइया ला रानी ये जलन देना वो। चल दाई, हमार घर के गौंटिया ह ना, बिहान के सरस्वती पूजा होत हे कहिके जइसे मीटिंग ते ह, इते ले पताच नइ हे, हैं? एला खोजे जांव तो जांव कहाँ, हैं? बिहनिया ले जाए हे, घर के सियान बने हे, एको कन समझदारी नइ होही, हैं? अब एक झन हे मोर बेटा, बोलो, भैंसा ल धर के बिहान के जाए हे, ते सांझ होगे, खाना पीना घला खाए बर नइ आए हे, हैं? आज आन दे गौंटिया के ना, बुता ल बनाहूं, एह गांवेच के मीटिंग सीटिंग में जात रही त हमर घर के बुता काम ला कोन करही? आन दे गौंटिया ला। फोन करहूं तोला मैं एयरटेल नोकिया मा ओ, फोन करहूं तोला मैं एयरटेल नोकिया मा ओ, मने भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया मा ओ। मने भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया मा ओ। फोन करहूं तोला मैं एयरटेल नोकिया मा ओ। फोन करहूं तोला मैं एयरटेल नोकिया मा ओ। मने भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया मा ओ। मने भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया मा ओ। मने भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया मा ओ। मने भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया मा ओ। हेलो। चल संगवारी हो, जांव घर तय। काहे के बिहने के महूं सरस्वती पूजा तय आए हों। हमर घर गौंटिन ह घलो देखत होही। कहाँ हो शांति? अई तोर इतने बेरा होत हे? काय होगे वो? का होगे कथस, बिहान के जाए हस, त इदे ल पता नइ रिहिस, इदे आत हस। घर के बुता कोन करही? अरे सुनत हव? हाँ। सरस्वती पूजा होत रहिस गाँव में। हाँ। त ओती बलाए रहिन त उते चल दे रहे हों। नहीं, सरस्वती पूजा होत रहिस गाँव में, त एक कन बइठे होवत हे दाई, ते तो बिहान के जाए हस, इदे ल पताच नइ हे। ए रे, अब गाँव के सियान हो, त चार झन सन उठबे बइठबे तब तो आबे, क्या जाहूँ ते? नहीं, तोहेच ला सियानी थोपे हे, तहन जतका ला तेहेच बोहे रहथस। अरे, अब तोला मैं का समझाऊं? सियान रबे नहीं, चार झन संग कैसे गोठियाना है, बतराना है, तब तो आबे। ले भला, ये गाँव में इच्छा गोठियात होही वो, हैं? एकरेच मुड़ में हे सब ह, सियान हो, सियान हो करत। अरे त हमर घर के सियान ते हरस, त हमर घर के बुता काम ला कोन करही? त का हो गे, बताबे त तो। ये दे ओमे ह कथों, ते ह सियान हो कथस, बिहान के जाए ह ते इदे आत हस। हाँ। अब बोलो ह ना, बिहान के भैंसा ल धर के खेत कोती जइसे, ते इदे ल नइ आए हे। त बोलो नइ आए हे? हाँ। तो काय करत होही हो? अब मैं का जानों दाई, काय करत हे तो? सुनत हा? हाँ। मैं हा किरण मन ला बलाए हों। आई किरण मन ला बलाए हस? हाँ। आई ये तो बने के बात हे। काबर बलाए हों जानत हा? हाँ। देख अब हमन होथन चार परिवार। हाँ। अब बोलो नौकर सन होथन पांच परिवार। हाँ। त हमर जमीन जायदाद के खवैया कोन हे? हमर किरणेच मन तो हे ना। हाँ। त ओकर नाम से नहीं, हाँ। मैं जतका मोर जमीन जायदाद हे नहीं, ओला किरण के नाम रख दूं कि बलाए हों। ए दे ओ तेहू ह बने कहाथस, जानथस का? हाँ। हैं? त हमन तो डोकरी डोकरा हन या। हाँ। मरे के बाद तो हमर लोग लइका के होही का? ते मरे के बात करथस, सुनत हव? हाँ। कभू दे ले हमन मर जाबो। हाँ। त हमर भाई के लड़का मन, लइका मन ला डरवा दिही त? आई तहू ह बने कहाथस। ए दे जा बोलो ला ना, बला के आन, हाँ। लेबे खेत दहान ले, तहाने बस स्टेशन लेहे चल दिही। अरे ठीक हे, मैं बोलो ल बलाए जात हों। हाँ। ते रह घर में। हाँ। कहाँ बोलो रे? ए बोलो, बोलो। साला मन बने बजाथन का? ए, बोलो। एको कन लाज लागथे तुमन ला? काय होगे बे? ये देख गोला बजाथे, तोर दुनो गोला ल धर के पिचक दूं देख दार। इसे इसे हालात हे तहन बस। वाह साला हो। फ्री में आए हन कहाथो ना? काय तो होइस बता तो। एक ठा गाना नहीं जाने। ये तो थुथर देथे। हमन भिड़बो फेर नहीं बाचा। का? मेरे बाबू, एले गेरे समझत हव मोला। अरे, बता तो। दुकालू यादव ले कोन सिखाइस रे? कोन सिखाइस हे? मैं ह बता जा तो गाना बनाइस हे। बब्बर रे। हाँ। वो जस सम्राट दुकालू यादव वाला। दिलीप लहरिया ल कोन सिखाइस? मैं बता तो कोचई पार के गाना लगाइस हे। ए बाबा रे। वो दुनो झन तोर चेला हे। सब दुकालू यादव तो मोर भतीजा। ए बाबा रे, तोर चेला मन बड़े बड़े। ले तो बजा, ले तो। ले तो गा के देख गाना। ये वो बाई रंगवती कलारा बाई। ओ भेजे मोला। ये वो बाई रंगवती कलारा बाई, ओ भेजे मोला चुमेला। चार खइबो जानो पतोरो रे, ये तारा तारा महाज्योति कोना रासन भारो। साला मन बजात हन कहात हे। बाप रे। यह ओकर पद हे। गाना के पद ला घलुक नहीं जानो। साला चोर। बढ़िया गायक हस तो, तोर चेला मन कैसे हे तो? गुरु हे इसने हस तो। भारी वहाँ लट लट ले वहाँ ऊपर बैठे। ते सीधा गाबे तो गा। काज करूँ, मोर काज का दारू हे। हमन उतरबो, फेर एती तेती हो जाही। ए, ते ह देख कोन पुरुर पुरुर गोठियात हे। एकर तो मोर दुनो गोला झन पीछे दे कि को डरे के मारे। जा तो मुंह खोल। जो सो जामो डाली गो। जो सो जामो डाली। जो सो जामो डाली गो। जो सो जामो डाली। ये का रे? हे! या! वो का हे? खुशी रह बेटा, खुशी रह। आत रहे, आना, आना, आना। दुनिया के मन रे में पाँव परथे, ते हाथ में पाँव परथे जी। किसे होगे तय हा? ये हाथ में पाँव नहीं परे बेटा, ये हाथ में परथे पाँव। ये में? हव। बेकार हे। कैसे बेकार हे? वो तो असली अच्छा हाथ हे रे। कते अच्छा हाथ हे? वाह। कैसे? ये कहीं अच्छा हाथ हे? ये डहा ले। हाँ। ऊपर में हमर खेत। हाँ। अउ तरी में दूसरा के। हाँ। पानी ढील देबो तहन तेह कड़कबे नहीं। साला चोर कते हाथ अघवाथे। यह तो अघवाथे रे। यह अघवाही? नहीं अघवाय रे। यह काय बर हे? काय बर? यह दे। हाँ। पेट के भरन। ए दे। अउ कुला के मरन। ए। अउ भैंसा मन कहाँ हे? भैंसा मन हा तरी बहारा में। तौ धान ला करत बता दी, अभी बोहन तेला रे। त हमर धान ला नइ खाही त का दूसरा धान ला खाही? ता अभी जागत हे धान, चाले नहीं हे ना, वो कैसे होही? खुंदन दे, बने जागही। बैठ दिही तो करके धान तो चले जाही रे। आमा खाल्हे बांधे हो। हाँ, तो उसने कहा ना। अब बिहने का है, बासी खा के नहीं जाए घर रे। ए बाबा, खरोरी में सरस्वती पूजा तहन का प्रसाद यादी। अभी ले खाते हे, देख ना, सरी खात हे, मोला नहीं देत हे। तोला नहीं देत हे? नहीं देत हे। अब के कन देथे, तहन सब ला अपन मन खाथे। त ते ह बांटे घर नहीं जाबे त कैसे दिही जी तोला? उच करल तैसे किंजरत हे, ते मन कब उद उद खात होही। हम कहीं नहीं मरबो उसले ला। वाह। हम तो कहीं रहा। त ते ह बांटत रही, ते कहीं जाबे, पाछू जाबे, देव का कैसे दिही जी, रही त दिही। हाँ हो, पाछू आ गए हो ना? हाँ। हाँ हो। चल तोर दई बोला, चल, घर चल। घर जाबो? हव। हम दई बा? अरे तोर दई बासी खाए नहीं आए कि मोला बोलाए भेजे हे। हाँ। त एक्के झन का हम दई हे? त के झन रही तोर दई रे? अउ गोसानी ल काय कथत हो? उचला तोर दई चलत कथे रे। वो तोर गोसानी नु हा? हाँ। अउ तोर सुवारी? उछर रे। यो, तीन झन। अउ तोर महिंजी? उचला कथे बेटा, उचला। मतलब चार झन राखे हा? चार झन हे रे, एक्के झन ला कथे रे इसमें। चार। तोर गोसानी, तोर सुवारी, हाँ। तोर महिंजी, चार झन तो होइस। उचला कथे बेटा, अलगे अलगे भाषा में अलगे अलगे कथे जी। मैं कैसे नहीं जाने कथों? त ते जान रथे त कैसे कर रथे? त मैं कैसे मैं जनम लेंव त हम दई बाबू मन नहीं आइन मोला। त हाँ, तोर दई बाबू मन बेटा, हाँ। ते जनम आए नहीं, हाँ। त तोर दई बाबू खतम हो गे जी। मैं हाँ जनम नहीं लेंव, हम दई बाबू मन खतम हो गे रहिन। जनम आए तहाँ रे। मैं कथों नहीं आए रहेंव, खतम हो गिन का। तहाँ ना निकले तोला राखे हन हमन। अतकी बले? हव, जनम आए अउ राखे हन जी। हाँ, काबर राखे होता? त कैसे फेंक दे रहितेन तोला रे? हाँ, बूता करे बा? हाँ, ले चल बेटा, चल। हाव। रुस जा मोर डाली। ए, बोलो। ये हमार घर है ना? त काकर घर है रे? मैं हाँ, छवि घर के गई। हाव, हाव। तोला? तोला नहीं कहा, तोला नहीं कहा, तोला नहीं कहा। चल तोर दई चिल्ला। हम दई, हम दई वो, हम दई। दई, हम दई, हम दई। चिल्ला ना रे। हाँ, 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 जान दारे ना। दई वो, दई वो, दई वो। आई घुस दे रा बेटा, दरवाजा ल खोलत हँव रे। ते कैसे करथस रे? एक्के दारी से ढकेलबे। कैसे होगे तेमे? नाक ल देख तो ललिया गे। त नहीं, दरवाजा ह त अंदर डहान के खुलिस हे रे, कैसे तोर नाक ह ललिया गे? सिकला ह नहीं पइस ऐसे ढंग के। दई, सिकला ह पइस करात हे। हाँ, हाँ, हाँ। अउ कैसे रे? अउ तोर बाबू? कोन छवि ह? ए, हाँ, ए! हाँ, ऐसे, ऐसे, बाबू, बाबू, हाँ, बाबू। ऐसे, ऐसे। बने कहाथों कहाथस? नहीं कहा। नी कहाँ करत हस तू? नानू के तो कही रहत हस। अब कैसे बासी खाए बर नी आए रे? ये सारी। का हा? या, या। का हा या, या रे? ये, नीचे दुर्गा मढ़ाय रहिन तो ठंडा करिन तो। दुर्गा नी कहा रे? कतेकन मढ़ाय रहिन रे? सरस्वती पूजा करिन हे। हाँ, हाँ, उला ठंडा करिन तहन मनमाने चीज चीज के खा देंव मैं, हाँ। काला रे? सरस्वती ला। ये दाई, सरस्वती कैसे खाबे रे? का वो माता है रे। हैं? हमर वो थोरे माता है, त का वो तरिया म तौरत रहिते, कल का वो के भैंसा बूड़ी तान भिड़े। भैंसा बूड़ी तान भिड़ेन करा था। ए दाई। हाँ? अतका मतका हावे? ये अतका मतका कथस बेटा। हाँ। मैं हा तोला देखेंव, देखेंव। हाँ। ते नी आए ना? हाँ। तहाने ठंडा होगे दई केहेंव, कोटना म ना दे रे। हाँ, बने करे दई, बने करे। कैसे? काबर रे? आन दिन ये दे तीन झन हन, हाँ। तीनों झन खान थारी में, त धोए लागे। हाँ। आज बने करे कोटना में डार दे, त तीनों झन भिड़बो। ए, तीनों झन भिड़बो करा था तो। जा तोर बाप दूनों भिड़े रहू। अते हा। तीनों झन भिड़ा। नहीं आए कि नहीं जानते, उला राख देते। ए, ए दे बेटा बोलो। हैं? ठंडा हो जाथे नहीं। हाँ, ता नहीं खान जी कोई। कोटना में गरम रथे। अरे पगला, ठंडा होथे तहन खइता होथे नहीं। हाँ। तेकर कोटना में रथे, भैंसा मन खाथे जी। हाँ, मैं, हाँ, महूं ओकरे सन मन भिड़हूं का कथों। कैसे उसने खाबो रे? हाँ। ए दई। हाँ। अउ काबर बलाए? तोर बाबू ह कथे किरण मन आत हे त लेहे जाही बोलो हा कहिके बलाए हन। किरण मन फेर आत हे। ये दाई, कइसे गोठियाथस रे? किरण रे किरण, पढ़े जाए नहीं। हाँ, वो टूरी फेर आत हे बोजे बा। ये दाई, कइसे कथस रे? हमन सरी ह नाना गति कमई में मरत हन। कतेकन नाना गति कमई में मरत हस तेहा? कइसे नहीं, तेहा जात हा। त काकर बा कमात हन? कहीं ओकरे बा कमाबो, हमर बा कमात हन। ये दाई, हमरेच बा नहीं रे, सबके बा कमात हन। ओमन आही तहन फेर बोजे बोजे करही। त नी खाही का बेटा, घर के मइनसे हा? आ, हमला बेटा कथा तहन सीट ले हो जात हन। ये दाई। एकदम लड़हार देथा तेहा। एकदम लड़हार देथस करत हस तो। ए बोलो। हैं? जा बेटा, जा परसोली में आगिन होही, आन लेबे। बस में? हाँ, बस में। बसात? बसात नहीं रे, बस में चढ़ के आत होही। हाँ, 5 वाला? ए, नी चले बेटा, एती 5 वाला। इधर नी चले? हाँ। उड़ीसा में कइसे चलथे? त ओ दहन के सरकार दूसरा हे तेरी। हाँ, हमर डहा बसन कोंडा। हाँ। अरे डहा का हे? नी जाना। ले जा बेटा, जा। हाँ। अब बने आनबे, झगरा करत नी आबे। अच्छा, गोजिया। हाँ बा, कम मारबे रे। नी मारूंगा, अइसने चलो, वो कहूँ। हाँ। कहीं गोजिया दूँ कहाँ? अउ झगरा हो त कहूँ आबे नहीं, धान देखत रहबे। नहीं, इसने चलो, वो कहूँ। हाँ। ले जा बेटा, जा। हाव, हाव। आओ रे आज। आ ले ले रे टूरी हो। मया होही तब ये मया वाली, मया होही तब ये मया वाली, तम्मा उढ़रिया भगाबो। गाड़ी टेसन म आबे हो, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे हो, गाड़ी टेसन म आबे। मया होही तब ये मया वाला, मया होही तब ये मया वाला, तम्मा उढ़रिया भगाबो। सुनता लगा के वो खाबो कमाबो, सुनता लगा के वो खाबो कमाबो। सुनता लगा के वो खाबो कमाबो, सुनता लगा के वो खाबो कमाबो। गाड़ी टेसन म आबे हो, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे हो, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे हो, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे हो, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे हो, गाड़ी टेसन म आबे। अरे ज्योति। हाँ दीदी। अरे किसने पागल मुझे धक्का दिया रे? मैं तो नहीं देखा दीदी। अरे नहीं देखा? मेरे को मारा रे। मैं इतना दिन भैंसा चरा था, मेरे को पूछे भी नहीं मारा रे। आज सींग में मार दिया रे। हाय। हे दादा, नहीं बाँचों दाई। कौन साला है रे? साला चोर। मैं भैंसा है कहा तो करिया करिया पहिरे, तोर आँखी नहीं दिखात होही बे। साला अतका बड़ा आदमी ला। साला चोर नहीं। अरे इडियट नॉनसेंस, देहाती गंवार। इज्जत नोंग नोंग से। का है ना का इज्जत नोंग नोंग से। हमर दूधरांग सांप निकल गे नोंग नोंग से। बे साला, ते ह ये डहर में आत हो, तोर आँखी नहीं दिखत होही बे। अरे पागल, तमीज से बात कर, हैं? लड़की अउ लड़का तोर फरक नहीं है का? ते का बोलत हस ते हा? साला हमन ये नाना गति करके मैं डौड़ा तो भागत होही रे बस की के। ये आके हफ्ती कचारी होत हे। ए ज्योति। तुम्हार दानी जा सको बे। साला चोर। ए ज्योति, लगथे शायद मोर इंग्लिश भाषा समझ नहीं पात हे। हाँ? अरे छत्तीसगढ़ी में समझा ना। हाँ। साला हमर कर ओड़िया गोठिया उतर बने बुना है साला हो। तोला का होगे मिस्टर? केंता कहूँ? ते काय काय कहत हस? कोन? ते काय काय कहत हस? ते कहाँ लागे बे? साला चोर नहीं ते एक झन नहीं तब एक झन छपात हो। मतलब मोला डांटी डार को कहत हो तुमन हा। त तोला लड़की अउ लड़का में अंतर नहीं है? साला हमू झालर वाला पहिरे हन ने, तुमन इतरा आत स्टाइल देखात हे साला। भागो बे। साला हो। त तोला बेसही दिखत हन हमन? त काय होता? तोला कैसे दिखत हन बता तो। मनखे का तो दिखत हो टूरा मन का साले हो, अउ काय? साला हो। तोला टूरा अउ टूरी में अंतर नहीं है? कई तो इदा के तान टूरी मन के पूछी रथे। कहाँ हमर मन कहाँ पूछी है? ये मन काय था? ये पूछी नहीं होय। काय? बाल हरे। या। हमर दहा के सब ठोली रथे। भले तुहर दहा राहत होही। तुमन हा काय होता? तोला काय सही दिखत हन? बे, काय हो बे, ए, साला करिया। साला गुंडा। अरे पागल, तमीज से बात कर, हैं? समझ गिस? काकर से बात करत हो, तोला ओतका पता नहीं है? इडियट। बेंदर जैसे शकल है कि देखो, तमीज से बात कर रही है। का टीवीएच? साला टीवीएच, कहाँ के टीवीएच? हमर दा केच फेच नहीं चले। साला टीवीएच का। साला पढ़ी नहीं गोजा। त का होगे बता ना। तुमन हा कहाँ जात हो, ले तो बता। घर जात हन। कौन गांव? चूल्हा भाट। ये बाबा। अरे ये ज्योति। हाँ? अरे ते तोर एड्रेस काबर दे देथस पागल ला? अरे तोला पता नहीं है का? अच्छा अच्छा लड़की देखथे ना तो लड़का मन मौका चांस मार के ये करथे। अच्छा दीदी। अरे पागल। हाँ? दूर से बात कर। ठीक है दीदी। तुंहर सही सही तो हमर गांव में केहू झन, ते मन ला ते नहीं पूछन ते, ते मन ला एकर। ई तो हमर दहा के, हमर गांव के मन करिया नहीं पहिरे। करिया कोन पाई? और भैंसा का दिखा था। छोटे पूछी। ये दिसने पर्रा रथे तो पूछते। तू अउ ओकर से बात झन कर, पागल एक आदमी, पागल हो, तुमन ला चाब दी। तै जी, त ते कहाँ जात हस? मैं हमर नोनी मन ला लेवे जात हूँ। कहाँ? बस स्टेशन में। त ओकर नाम काय हरे? काकर? तुहर नोनी के। हमर नोनी के कीरा। हैं? कीरा, कीरा, किरण, किरण। त के झन आथे? दू झन। अउ एक झन के नाम? ज्योति। दीदी। का हो गिस यार? ये तो हमर मन के नाम धरथे दीदी। का? हमर नाम, हमर नाम धरे थी लड़का हा? हाँ। अरे पागल, तोला पता नहीं है का? अगर हमर नाम धर दिस तो का हमन है ला? अरे, हाँ? कम से कम ओकरो नाम ला तो पूछ। ले पूछ के आत हूँ। त तोर नाम काय हरे? क्या बोलो? हाँ? बोलो। क्या बोलो? बोलो। क्या नाम बोलो है? बोलो। का नाम बोलो हरे का? के घाव के हरे बोलो, बोलो कहा था तो? त काज बोलूं? नाम हम बोलो। त उसने नहीं कहा? कहा तो नहीं देखा, 15 घाव क्या बोलो, क्या बोलो, बोलो। त उसने कब तक जानहूं, नाम बोलो हरे कहिके। हमर नाम बोलो, ज्यादा इतराब के तोल पैरा में झोलो। दीदी। का हो गिस या? ये तो बोलो हरे दीदी। का? बोलो हरे। बोलो हरे? हाँ। अरे। हाँ? हमर घर जब नौकर रिहिस तिही हरे का? हाँ। इस का कहात रिहिस हा? वो तो हमला लेहे आए हे कि दीदी। का? हाँ। हमला लेहे बर आए? हाँ। वैसे शकल में लेहे बर आए तो दिखत हस। हाँ हो दीदी। हाँ, इसने में आयो तहन मोर सन नहीं जाओ, मोला स्कूटी चलाए नहीं जानत हे कहात हो नहीं। चलाऊं पाछू दा बैठो तहन मैं कूद दूं पाछले थुथरी होके गिरू। ये ज्योति। हाँ दीदी। चल ओकर से बात कर लेथन हमन हा। चल ना ता। काय? काय? अभी कैसे बने काय के? ओतका जान तो मैं सो सो करत रही है। भाई वहाँ नांग देवता सही, फों फों करत रही। अरे पागल, ती हमला लेगे बर आए हस? हाँ। अब गाड़ी कहाँ है? ये काय? अरे। हाँ? ए गाड़ी में हमन तीन झन सवारी होके चल देबो का? डांटी के डांटा नहीं बैठबो रे। हमन नहीं बैठन। मोर कनिहा ल धर रहू, एक झन पाछू डहा के धर रहू। काला? हम पाछू डहा कइसे हुप रथे तेला। नी तो एक काम करो, दूनों झन बैठो त तुमन ला ट्यूब में बांध देथंव, त मैं चालू करहूं। दिखत हस। किसे का? ले चल, ठीक हे, चल देथन। बहुत लेट नहीं करन, चल देथन, मोला बहुत भूख लागत हे। चल ना त। पोट पोट लाग गे। बहुत जल्दी। अउ तुमन बस में चढ़े चढ़े काबर टाटा करत रहे हो रे? काबर? नहीं देखिस हे का? टाटा करना तो हमार काम हे। चल ना बताहूं। काबर? नहीं बताबो। ते काबर बताबे ते हा? हाँ, त हमू तुमन गारी देन, तेला झन बताबे। काबर नहीं बताहूं मैं हा? त हमू बता देबो। अरे, हैं? हम तो कुछ गलत नहीं करे हन, लेकिन ते तो गलत करे हमार साथ में। का गलती करे? कैसे गलत नहीं करे ते हा? हम तो तोला केहेन ततकीच में ते फों फों कहे हा। फों फों मैं नहीं कहे हंव, फों फों ते कहे हस। जोर जबरदस्ती आके ना, ते जनमना मोर बाप के रास्ता के धक्का दे के लड़की देखी। ये कनी ढकला आय हा। का ये कन ढकला आय हस? ले तो मैं ओकर ऊपर गुस्से होके गिर गया तो बेचारा देख त अभी रोत हे। अरे पागल, तोला पता नहीं है का? लड़की अउ लड़का में का फरक होथे तेला? ते लड़का के जात हस ना, तो तोला फिकर नहीं रहय। अउ मैं लड़की के जात हों ना, तो मोला मान मर्यादा चलना पड़थे। समझ गेस? मतलब तुम्हार ह दुख हे, हमार ह दुख नहीं हो। हाँ, यही बात तो बताना चाहत रहे हमें। हाँ। हमार ह दुख नहीं हो, हमन ह कतको मारे, हमन ला इसने च रेंगबो। अरे, मर्द को कभी दर्द नहीं होता। ले, छोड़ो ओला नान नान बात ला, उहे कहथो तुमन हा। जाहू धुन नहीं, ये बता। जाबो। अउ नहीं जान कहूँ ना हम एक्के झन, चल। नहीं, हमन जाबो। चलो बैठो। ले चल रही। ते बीच में रह रे। ये ज्योति, ये टूरी काय खाथे, पूरा बॉयलर का दिखत हे। त कैसे? ये ह एक कनी बने रही त कांकरेल कस आगे। अरे पागल, ते काबर हमर चार समाज में बेइज्जती करत हस? बेइज्जती नहीं करत हों, तीने झन गोठियात हन हमन ह। कैसे तीने झन गोठियात हस? तऊ कहाँ हे त? देखत हस, हम जब से आए तब से सुना सुना जात हे ना, त बहुत बेइज्जती कर कर जात हे। ले अब नहीं कहांव। मोर सन तुमन नहीं गोठियाहू ना, तुंहर मन सन मैं नहीं गोठियाहूं। तो चलबो कैसे? ऐसे हूँ हूँ करत जाबो। वो तो नहीं बन सके ना। हैं? वो तो बन नहीं सके। त कैसे? अरे पागल, तोला पता नहीं है का? हाँ। हंसी गुदगुदा के चलना चाहिए इंसान मन ला, हाँ, ताकि ना कोई भी कसर जिनिस ना आराम के साथ सॉल्व हो जाथे। अब फेर गुदगुदा कहाथस, फेर गुदगुदा ले तो। अरे पागल, तोला वैसे हंसी गुदगुदा वाला नहीं कहात हों। अरे कुछ रोमांटिक मूड में जाना चाहिए हाँ, भाई। वो अतकी बड़ बड़ रहन आंगनबाड़ी तुमन ला लेगों त कहाँ जा फेर वही दे। त गाना नहीं जानस? गाना ला तो कहात हों रे। अरे वही गाना तो गाय बर कहात हों तोला मैं, हाँ। हाँ, वो ला गाना। याद आवे कि नहीं? हाँ, गा दे तो जी। ये देखे। तोला याद नहीं है? हाँ, हाँ। ये चल, हाँ, चलो बैठो, चलो। चल ना। चल, वही, वही, वही। ये पटार के, बैठार के अपन कोरा मा। सारी रात पोहागे। तोरे कोरा मा, सारी रात पोहागे आ, तोरे कोरा मा। ए बैठार के, ए पोटार के, ए बैठार के, ए पोटार के चुम्मा ले हूँ अपन कोरा मा। सारी रात पोहागे आ, तोरे कोरा मा। सारी रात पोहागे आ, तोरे कोरा मा। बने बने मितान। हाँ, उलत कथा। आय? निसोनी हा? काला तीन झन बइठबे, टूट गे, ओकर कहीं अच्छा नहीं, पंचर हो गे। ए बोलो। आय? माँ बाबूजी ला आवाज लगा ना। हाँ, हाँ, हाँ। हम दई। माँ कहूँ तो दई कहूँ। अरे, हैं? ते कौन सा सब्जेक्ट में मोर माँ बाबूजी ला बोलथस, वही सब्जेक्ट में बोल देना। हाँ। दई, दई वो, ए छवि के डौकी। ए! बने कहाथस, कहाथस। कैसे के हो? छवि के डौकी के नहीं कहाथस? ए! वो का हे रे? हैं? भाई। टूरा पागल, पागल तो हो हा। ये हा तो आहे ततका बेर ले कहाथे उसने। कहाथे ते, एक हाँ तो कहे ते कदे में तहां। तहूँ अरे। हे, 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 करत। नानू कस गा मोला तोला देखा नहीं भाई गालू। अब गांव के सियान हूँ कथा। अरे सियान तेला जानत हे। हाँ हो, तोला कहाथों गा, गांव के सियान हाँ। अब काय भेजे रहे तोला? वो कीरा मन आने बा। कीरा नहीं रे, किरण। आने हो तो गा। तो कहाँ हे तो? त मैं कथों आरती वारती लूँ का कथों? कब आरती लेबो रे? नी ले वाला हे ना। नी ले रे। हाँ, बुलाओ। तो बुलाना जी। नोनी। ए, काय बोलो? चलो। कहाँ? खाए बा। अरे, ते कैसे पागल पागल सा गोठियाथस कथों? घर डहा। वैसे बोल ना। चल, चल, चल। ये दे। ये दे हम बाबू, ये दे हम दाई। हे! कैसे ते हा अंत तंत गोठियाथस रे? ते हा तो ऊपर खड़े रहे गा। इते ये दा काल हाथ देता। तोर दाई हव का रहिते ती ऐसी जी। हाँ। अरे बोलो। काय? तोला माँ बाबू में फरक नहीं पड़े रे? कते ल माँ, कोते बाबू तेला चिन्हे नहीं जानस? काला नहीं, वो हम मुंह नहीं ढाके हे, ये मुंह ढाके हे। कैसे टूरा हा? घर में रहेल नहीं ढाके रे। ले, मैं तुहार मन सन गोठियाव घलोक नहीं अब, जा। काबर रे? चुपचाप रहो, हमर भैंसा सरे रथन के रहो। कहीं च नहीं कहान। पाँव परथों माँ। खुशी रह बेटी। पाँव परथों बाबू। खुशी रह बेटी। खुशी रह बेटी। हे, मैं अब बेटी कहाँ तो कब रे? मैं ओकर फुलबुआ का कहाथे, नहीं होना। भाई हो, भाई। ई माँ। किरण। का हे? का बाबूजी? तोर पढ़ाई कैसे चलत हे बेटी? ई बाबूजी। हाँ किरण। मोर पढ़ाई के बारे में पूछथस ना बाबूजी? हाँ किरण। तो मोर पढ़ाई तो फर्स्ट क्लास चलत हे गा। फर्स्ट क्लास ना बेटी? हाँ। अउ ज्योति के किरण? ई बाबूजी। हाँ। ज्योति के पढ़ाई ना बाबूजी। हाँ। ज्योति ह जानही। काबर के हमन ना बाबूजी, एक ठे कॉलेज में नहीं रहन, अलगे अलगे कॉलेज में रहथन बाबूजी हमन ह। हाँ, हाँ, किरण। ये कांकरेल खाथे, वो बॉयलर ला खाथे। ए माँ। आई काय हे? देखत हस माँ? हाँ। मैं जब मैं कॉलेज ले आत रहेंव ना माँ, हाँ। तो बाबूजी का बोलिस हे? काय बोलिस हे? ए किरण बेटी, हाँ। जल्दी भरोसी से आ तो, तोर से एक ठे इंपॉर्टेंट बात करना हे किहिस माँ। ऐसे वो का बात हे माँ, बोल ना या। आई मैं नहीं जानत हों या, तोर बाबूजी ला पूछ ना या, काय बात हे का? हाँ। ए बाबूजी। हाँ किरण। ते काय बात बोलहूँ कहाथे, वो बात ला बोल ना बाबूजी। सुनत हस किरण। हाँ। अब देख किरण, अब तुमन ज्योति किरण दुनों बहिनी हो। हाँ। तो मैं का सोचे हों किरण, बताओं तोला? का सोचे हस बाबूजी? जतका मोर जमीन जायदाद हे ना। हाँ, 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 का रे? हाँ, ओला तो मैं जानत हों गा, ओला बताए बर तो। काय बताए बर? वो रथिया कुन तुमन दुनों झन फुसुर फासर गोठियाती वाला ला। हाँ, ओला तो मैं बता हाँ, ले जा, काय बताबे जा। ते का तोला बताए का लागी गांव के सियान हा सब। हाँ, ले जा, जा, जा। ओला भी बताए जाने, ओला मोला कथे, ते बताए भिड़े ओला। हाँ, तोला बता ना रे, काय तो? ये दे नोनी। हाँ, बोलो। अब ते हा, अब कतका दिन, 15-16 साल हो गे ते पढ़े जाए। हाँ। नहीं? हाँ। तब कतक दिन ले पढ़ाबो? अब नोनी तो बाढ़ गे, तेकर ले ओकर बिहा करबो, तुंहर घर के छोकरा लान डारे, वो दे बक्सा करबो। हाँ। अरे पागल, तोर दिमाग खराब हे का? कैसे? अभी ना, मोर पढ़े लिखे के उमर हावे। जा माँ बाबूजी ल बोल दे, मैं शादी नहीं कर सकंव। तभी अउ पढ़हूँ कथा। नहीं कर सकंव मैं, हाँ। हाँ, त ओला नहीं बताथे रे, मैं बता डारत। ये दे गा। का रे? अउ ये 2 साल अउ नहीं हुआ, वो पढ़हूँ कहाथे। त कोन शादी करबो कहात किरण के रे? तुमन तो दुनों झन रथे फुसुर फासर गोठियाए। कतेकन हमन गोठियात रहेन रे? अभी किरण ल मैं जतका पढ़े नहीं, ओतका पढ़ाहूँ रे। या। त? त वो ओला बेचारा छोकरा ल बोला लेहन त कैसे करन ओला? ते का बोलाए होबे ओला रे? ते जा जी, इकट्ठा 2 साल के बाद आबे त। ते का बोलाए होबे? बेचारा बाल वाल ला बढ़ा के आए हे। सुनत हस किरण। अभी हाँ बाबूजी। बोली होके जाए ला लाग जाही ओला। एत किरण। हाँ? जतका मोर जमीन जायदाद हे नहीं। हाँ बाबूजी। वो तोर नाम में राखहूँ कहिके बोलाए हूँ किरण। का बाबूजी? हाँ किरण। ए बाबूजी। हाँ। ते अकेला सोचे हस या माँ घलो सोचे हे का? नहीं, तोर माँ के साथ बात करन किरण। ऐसी का? हाँ। ए माँ। आई का ए बाबूजी बोलत हे सही बात हरे का? तोर बाबूजी कहाथे ना ते सही बात हरे या। सही में माँ? हाँ। अरे वाह, देखत हस? मोर माँ बाबूजी, एक लड़की हरव ना, ओकर वजह से देखत हस, सारी जमीन जायदाद कागजात ना मोर नामे कर देथे। ऐसे भी ना, एक खरोरी गांव में कोनो अपन माँ बाबूजी एक लड़की ऊपर कागजात नहीं कर सके, लेकिन वो देखत हस, भगवान कस में हा अपन माँ बाबूजी ल पाए हमें हा। अरे, लड़का कबे तो मैं हरव अउ लड़की कबे तो मैं हरव, तेकर ले ना, सुख काम में देरी नहीं करना चाहिए। कागजात में दस्तखत कर देना चाहिए अउ सारी प्रॉपर्टी के राज करेगा कीरा। अब टीम गोड़ में रेंगने, अइसे रेंगा, वइसे। अब तो नाम हे खेत। ए बाबूजी। हाँ किरण। कागजात लाए हस का, ओमे दिन दस्तखत दे दूं मैं? हाँ किरण। अब वक्त अब खोजा। हमन रोज के भुगतथन ते हा। किरण। हाँ बाबूजी। ये बेटी दस्तखत कर दे। ए बाबूजी। हाँ। इही जगह बोलथस ना गा? हाँ किरण। ए चल ठीक हे, मैं दस्तखत कर देथों गा। ठीक हे किरण। लिखे जानथस धुन अंगठा वाला? अरे पागल, ते मोर सन काबर बात करत हस? नहीं, अंगठा वाला होवे के मैं लिख दूं, कहाथे। हाँ, देखत हस, कुछु नहीं दिखत, कार के मारे मोर धर कइसे हो जात तेला। हमू 15 ए बाबूजी। हाँ किरण। ये कागजात में ना बाबूजी, मैं दस्तखत कर दे हंव। ठीक हे किरण। ए माँ। आई काय या? ए बाबूजी। हाँ किरण। मोला कॉलेज के लिए लेट होथे गा। कॉलेज के लिए लेट होथे? हाँ। त खाना खा ले बेटी। कइसे? खाना खा के चल देबे। ए बाबूजी। हाँ। तोला पता नहीं हे का? मोर कॉलेज में ना। हाँ। मूर्ति मढ़ा हे गा। मूर्ति मढ़ा हे? हाँ, सरस्वती माता के। हाँ। ओकरे वजह से पूजा करे बर लेट होही बाबूजी। ठीक हे किरण, सुनत हस किरण? हाँ बाबूजी। एक बात अउ तोला मैं बोलत हंव किरण। अरे बोल ना बाबूजी। देख, अपन रस्ता में आए बेटी, अपन रस्ता में जाबे। ए बाबूजी, त किरण ला का ये रे करे लड़की समझत हस? हाँ। ए बाबूजी। हाँ किरण। ए किरण हावे ना बाबूजी, तोर बेटी? हाँ किरण। ओ तब तोर नाक कभू नहीं कटाय बाबूजी। ठीक हे किरण। चरित्र में दाग आने नइ सके बाबूजी। वाह किरण वाह। किरण ला ना बाबूजी। हाँ। जहाँ भी छोड़ दे, हंसी खुशी अपन जिंदगी बिता लेथे बाबूजी। हाँ किरण। इही बात ला बोलना चाहत ना बाबूजी ते हा। हाँ किरण। ठीक कहाथस बेटी। कइसे? नहीं, ठीक कहाथस। तोर बेटी रे? नहीं, ठीक कहाथस बहिनी, क्यों? पूछ ले भाई। ए बाबूजी। हाँ। ए माँ। काय हो? दोनों झन ले तो नौकर कैंची कस कच कच काटत रथे। सब बुता काम ला करत हे बेटी, ओला काला गारी देबे? ए माँ, हाँ? ए बाबूजी। हाँ किरण। एला सुधारे करो। हाँ। ए दे किरण, अब कोन इहाँ कमिहाय नहीं? हाँ। तो कहीं कथे तेला हमन, अब कहीं कह देबे नहीं, तो रो देथे। ए बाबूजी। हाँ। हाथ ला पकड़ात पकड़ात ना, पूरा मुट्ठा भर धर लेथे, ओ इंसान हे हा। हाँ, अब तो परही घलुक तोला। काबर खेत खार ला तोर नाम करे हन त ढीसबो। काबर रे? मैं थोरे कमाहूँ, अब ओकर नाम हे तो कमाही। त कइसे तें नी कमाबे त कोन कमाही रे? कमाबो। ओह जायदाद के मालकिन रही जी। हमीच मन कमाबो ना। हाँ। ओहो हे। कुल मिला के। ए माँ। हाँ? ए बाबूजी। हाँ किरण। जावत हंव गा। ठीक हे किरण। ए ज्योति, चल ना कॉलेज के लेट होथे। ले जाव, जल्दी आहू या। टाटा माँ। अमरा जाओ। टाटा बाबूजी। अमरा जा रहा। काबर? ओकर ऊपर बइठे रथे। काबर? भट्ठी में टूरा मन हा। अरे पागल। हाँ। तोला ते हमेशा में खरोरी टूरा मन हावे। अब वो ये करो रे, मैं अमरा दूं, चलो, बइठो, स्कूटी में बइठो। हाँ, मैं नी बइठत हूँ। जान डारेन, फेर टाटा करा जहू। हाँ। जाने नहीं। अरे टाटा करने में कौन सा बुरी बात है? तब मोला कइसे नी कहे ता? तोला काबर करहूँ? अइसे भी तो सकल बेंदर कस दिखत हे। नहीं! काय रे? यही तो ओकरे नाम में करे हो जमीन जायदाद, ओकरे में बलाए रहे ओला, हैं? त का हो गे रे? हैं? ले तो भला, ले ना। महूँ नी कमाऊँ अब। त तोरो नाम में तरी बहारल कर दे हन रे। हाँ, खड़खड़िया खेलेंव ता तो। खड़खड़िया खेलेंव ता तो करत हस तो। मोरू एक ठन हे अब। कइसे? महूँ एक के झन हपटी कचारी नी हों वो। त का हो गे? झन नौकर आनहूँ ता तो बने गुना हे। सही। त तें ह मोला मारे बर काबर धरत हस रे? नहीं, इसने करत हों, नी मारत हों। इसने करत हों कहाथस, इदे नी घुचे रहेल मार दे रथिन। अब नी होई ना, तो हाँ? महूँ आज रेंग दूँ कोई दहा। महूँ आंगनबाड़ी चल दूँ। त जा ना रे तोर बाबू ल कबे रे। काला? ओला डराहूँ, ओला डराथे कहात होबे। त जा ना कबे रे। ते मोर कर इतराय असन करथव, ओला डराहूँ मैं। त तें ह जा ना कबे रे। गाँव के गौंटिया बने तहन ओला डराथे कहात, मैं डराने वाला नहीं, मैं कहि दूँ। ये के रे समझत हव मोला। तें ह खुद रहता भी मोर लौठी देवता निकले हे। ओला डराबे, ओला डराबे। काय बोलो? हैं? 4-5 किलो खातू आने रथे रे। का बरे? तरी बारा छीट दे रथे। त ओला जी कोपरबो ते दिन नी छीटबो जी। हाँ, मैं आज मारबो का कहा? आज का मारबो खातू रे? आज नी मारन ना। हाँ। हाँ, ओकरे अब एक कनी धान ला बाढ़न दे जी। हाँ, ओकरे बारे। 4-5 किलो ल काबर लेगबे रे? एक बोरी लेग जा, छीट देबे। काला कबे डर लागथे तीर में जाबे तहन। हैं? काय कहूँ कहि के आथे, घुत्तो, घुत्तो मोला मारे पीटे बर धरत हस। अब इहाँ आके 5 किलो खातू दे रथे का बाबू कहत हे या। ये दे वो। हाँ। ए टूरा ह अइसे कहत रहिस हे, का कहत रहिस, का कहत रहिस वो? का कथे ना, हाँ। ये दे बूता काम ह जादा होथे। हाँ। मतई सतई होके बोई होगे हे, तो का कथे ना, एको झन अउ नौकर लगाए रथेन, का कहत रहिस हे? तब बने बात ल बोलो घलो कहत हे वो। मैं ह केहेंव, केहेंव नहीं गा, एक झन अउ नौकर लगाबो कहिके, हाँ किहिस, अउ ते कतका बेर केहे रे? दूसरइया कहत हे ते ह, मैं ह पहिली ल कहि डारे हूँ। दई, ते पहिली ल कहि डारे रहे? तनी, वो तो उच ल कहत हे नहीं ना, बने त कहत हे कि किहिस नहीं। त ये दे नौकर लगाए जाए रथे। ए बोलो। आय? ते का नौकर लगाए ते जाना रे? अब ये कहाँ जाही रे तोर बाबू हा? पूछ ना। ते कहाँ जाबे वो? मैं हा, काय सियान सियान रहला हो, चुनाव हे वाला मन आत हे। हाँ, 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 लागथे। चुनाव वाला आत हे, कते वोट में खड़े हस? मैं नहीं खड़े, गाँव सियान ला तो रहे लागही ना। गाँव के सियान ला रहे लागही करत हस तो। ले तो आज मीटिंग होही तो कोन जाही ता? या कि ओधा जाही तो? ते जाबे? अउ नहीं हे मइनसे गाँव में। अउ कोन? वो मन नहीं जाने तेकर सेती। वो मन नहीं जाने करत हस ये दे तो। वो जे सियान रहे तेकरे कर तो ही का पहिली। आज मीटिंग में जाहूँ। ते जाबे? हाँ। गोठियाए जानथा? अई नहीं जानबो। ले तो ये दे, ले गे बइठ। काबर रे? सकला गे। ले ना बइठ ना, बइठ तो पहिली। सकला गिने दे। अई ले बता। त तोला पूछत हे मन हा। हाँ। वो छवि सन भाग के आए धुन, बिहा होके आए हा कहा? तार रे, कइसे पूछत हा? ओमन कइसे उसने पूछी? बिहा होके आए तेला नहीं जानत हे ओमन हा? उलट पूछत हे, पहिली शुरू उधाल चालू करत हे। ये जतका खरहरी के मन जानत हे, बिहा होके आए हो तेला। हाँ, अउ कइसे उसने पूछी? जानदारी ने। हाँ। अउ बइठ। अउ का बा? अउ एक ठा बाँचे, वहू ल पूछी। आई। ये दे, ये मन अब पूछे न, ते सियानी न पूछत हे। तोर गोसिया के नाव का नाव हे कि पूछत हे, बता। अरे, अपन गोसिया के नाव धरही रे। या, अब वो अगर लिखत हे त रजिस्टर में तेन बताए लागी, कहीं बोला पूछे जात रहे। एक कनिकी दे छवि, एक ही दे हो ये। हे, उसने कइसे कही रे? फोना के गोठियाए बर तोला का दे रे? ले ता। ए, बोलो। आई? जा बेटा, ते जा रे। नौकर बा? हव। हव दई। अब जा रे। भैंसा ला। भैंसा ला? ए, पैराट में बांध देबे जी। त मैं हा नौकर आंव, त हल्की वाला, कम वाला धुन ज्यादा वाला? त उसने कइसे रे? कम वाला के ज्यादा वाला केहेल कइसे? मतलब 40,000 वाला आनहूं। त वो कइसे रथे? कम वाला हे वो। त वो काय करही? वो ह खाली नहाही अउ खाही अउ सूतही। ये दाई। खाही, नहाही, खाही, सूतही। अउ महीना पूरिस मतलब 40,000 पैसा ले। त ओला खाही, नहाही, सूतही। हाँ, नहाही मतलब खाही। अउ फेर उठही, फेर खाही, फेर सूतही। त ओला कोन रांध के दिही? हत्ते दे दे। ये दाई? अउ महीना पूरी तहां 40,000 देवे ओला। त उसने नौकर ला काय करबो रे? अब वो 40,000 वाला हे। त ओला खवाए बर आनबो रे। हाँ, त उसने वाला घलुक रखना चाहिए। ए त बोलो, हैं? जइसे ते कमात ह नहीं अभी, हाँ। उसने वाला आनबे जी। हाँ, त 60 परी हो, 60। हाँ, वो कतको हे, पहिली काम करे के लइला आनबे त तो काम करही जी। हाँ, हाँ, उसने जा रे, ते हा नौकर ला खोज के आनबे, तोर बाबू भाव बिहान ल करही। अब मैं हा उदास सरी बनिहार मन ल कथों त नी होय नी। मोर दाई नी जमे। ले रे, जा कबे ते ए बोलो। हैं? पट जाही नहीं, ती पटवा लेबे जी, बातचीत कर लेबे। हाँ। होय? जा ते हे छा कबे। हाँ, लेकिन 40 वाला नहीं हे ना? हाँ। नहीं। एको झन वहू ले आना, नवा बड़ा कने हो जात हे तेकर ले। त कइसे ओला हमर कइसे खवाबो, सुताबो रे, कोन रांध रांध के दिही? अच्छी चुप। हाँ, नहीं कबे मोला बड्डा लागत, इसमें चाबी करे कहात रहे हैं। ले दई, मैं जात हूँ। हाँ, जा। इहिचे आनहूँ तहन बातचीत करूँ, लेकिन मैं पूछेच रहूँ ने। हाँ, पूछे रहबे। हैं? यहाँ ही तो पैसा भी लागी दे देबो जी। हाँ, वो तो मैं दे दूंगा। हाँ, ले जा, बोलो जा। मोर कर 3 रुपया हवे। कहीं 3 रुपया में नौकर आही रे? बियाना का बियाना। हाँ। बियाना 1 रुपया बियाना हे। हाँ, ले जा। हौ, हौ। जल्दी भात होई रांधे रबे। ले जा जल्दी तेहा। हौ। केरा खाबे दई? कहाँ के केरा रे? वो तो भगवान का रहे, खा देना ओला, अरे ओला भगवान में चघाए हन, तेला खाबो रे? हम बिहने कुन खाबो। काय जी? ते हमर घर काली ल बूता जाबे? नी जांव जी। त तोर दाई ह 15 काठा आने ते हा। पौर देन तो। या हो। छूट डारे हो ना? छूट डारे हंव जी। ते जाबे? काय करबे ता? ओ साइकिल दुकान खोले हे गा। पंचर बनाए जानथा? या पंचर बनाए जानबे। पीतम। काय गा? कोई डहर नौकर मिलही हमर घर कमाए के लेके बने। ते परसोली के बाजार में जा गा। परसोली? हाँ, परसोली के बाजार में। हाँ, उहाँ मिलथे ना? उहाँ मिलथे। ते हा लगबे लुगाबे, त काबर मोला देखत होबे? पूछही का कहिके देखत हे गा। त पूछत हों तो दी। जे हा मोला सन नी लगो ना, ते मन मोला देखबे झन करू, मोला भारी खिक लागथे। चलो ठीक है, मैं नौकर लग के अपन जिंदगी ला बिता लूँ। काबर मोर भैया तो निकाले, मोर जिंदगी ला कैसे चालू? नौकर लग के अपन जिंदगी बिताऊं। नौकर लगा ले नौकर। नौकर लगा ले नौकर। नौकर लगा ले नौकर। ये चिल्लाए का? इधर। ते चिल्लाए का जी? कुछ नहीं। नौकर लगा ले नौकर। राम राम। जय राम। ते चिल्लात रे? हाँ। हाँ, कल्लई रे, देखबे तो। का निसके। ते अतका पन जवान मनखे का नहीं गली गली से भूकत होबे जी, या। बेकार। बड़ा विचित्र आदमी। पागल वागल हो गए का कहिथों? ले, अतका बड़ गौंटिया के बेटा ल पागल कहि देथस ते पहिली। एकर पहरई ला देखथों मोला। ते हा नौकर लगहूं कहिके चिल्लात हे ना? हाँ जी। है? हाँ। हमर घर लगबे? तुंहर घर लगहूं मैं हा। या, त कइसे? ते नौकर लगाए के लग दिखथे का? लगहूं। ते हा? मैं नौकर खोजे बर निकले हूं। ते नौकर खोजे बर निकले हे? हाँ। अरे तोर पहरई ओढ़े ला देख, तोर रंग रूप ला देख। एकर से कम मतलब तोला जी। या। ये तो सहज हे। पागल आदमी अइसे पहिरथे यार। हम तो बने गोठियाथन, कतेक पागल सही गोठियाबो। त बने गोठियाथस त ठीक बात हे। हाँ। त बने के कपड़ा तो पहिरे नहीं जात। या, हमर खेत खार के हिसाब से हम पहिरथन एला। कइसे? ये दे, सोच। हाँ। ये हा नंदिया, ये दे। हाँ। वो पार हे खेत। हाँ। ये दे, बहारा भर धान। अच्छा। त इहाँ ले मतलब एक दिन में तीन चार घाव नहाकना हे। हाँ। त के घाव फिलाबे कपड़ा लत्ता ला? फिली नहीं का, पानी जादा फीकबे करही। हमन नहीं फिले, एंट्री नहीं रहाय। कइसे नहीं फीकही त? सहज हे। कइसे? ये दे। हाँ। ये ढोड़गा में अब पानी आथे कहे ले। हाँ। सहज हे। एक कनी उतरे तहन अतका टांग दे। या। अउ एक कन जाए तहन फेर अतका। हाँ। एक कन अउ जाए तहन अउ अतका। हाँ। एक कन अउ जाए तहन अउ अतका। हाँ। अब पूरा कनिहा भर गे तहन अतका टांग दे। हाँ। कहाँ जाए? बात फंसा दे। फिलिस? हाँ, हाँ। नहीं फिलिस का? नहीं फिलिस जाए वा। सुखा। हम इसने वाला खिलवाथन ती पाए के। या। ते ह के घाव नहाकबे फिलबे, कतेक ले पूरबे? अतका हमर जमीन जायदाद। हमर घर तीन ठा ट्रैक्टर हे। तीन ठो ट्रैक्टर? हाँ, ओकर तेल डाले के टंकी नहीं। हैं? तीन ठा ट्रैक्टर हे, तेल डाले के टंकी नहीं हे। तेल डाले के टंकी नहीं? हाँ, हाँ। त कइसे वो खड़ेच रथे? गैस में चलथे। बाप रे। हाँ। हाँ। दू ठन हार्वेस्टर। हार्वेस्टर भी हे? हाँ, ओकरो तेल डाले के टंकी नहीं हे। वो काम चलथे? वो अब्बा कोयला में। या। एरे गेरे समझत हा हमन ला। मने गौंटियाच घर के हरस? हाँ। ये हमर घर खेत खार ल ते देखबे त तो जी, मैं तोला पूछथों। हाँ। तोर नाव का ए? मोर नाव तो सूरज हरे। तोर नाव सूरा ए? वाह। मोर नाव सूरज हरे। सूरज। हाँ जी। मतलब कोन गांव रथव? मैं तो चूलाभाटा रहिथों। हाँ, कल्लई हे जी ना। या। त तोर दई बाप नहीं हे जी? अरे भाई, मैं कोई रतिन त मैं नौकर लगे थोड़ा घूमतेंव यार गली गली, है? हाँ, कल्लई हे गा। त कोई चीज नहीं हे तो नहीं? कोई नहीं हे भाई, मोर कोई नहीं। हाँ। त रेट ला बता दे एक तो। रेट ला? हाँ। मोर रेट ला कथा का? हाँ, रेट कतका म लग सकथा लेते? अरे मोर रेट ला तो मत पूछ भैया, मोर तो एकदम वैसे भी लग जाहूँ। इसने सोझे में? अरे भैया, अपन जिंदगी चलना चाहिए जी। हाँ, तो तहूँ बताए रहे गा, तहूँ बनथे वा। मैं तें बताए रहे तो महूँ दाई बाबू कर जाके महूँ बताहूँ जी। अच्छा, तो मोर रेट ला सुनबे? हाँ। तीन टाइम खाना पीना। हाँ। पहिरे ओढ़े बर कपड़ा लत्ता। हाँ, हाँ। एक डब्बा धान। हाँ। अउ एक डब्बा पैसा। ए साला, कहीं गांजा गोंजी पिए को आए होही का कथों? तीन टाइम खाना ओला तो बने किहिस। अब कोई चीज नहीं, पहिरे बर कपड़ा लत्ता वहू तो बने छे। एक डब्बा धान अउ एक डब्बा पैसा। अब उसने तो बियारा में सोझे मोझे इसने देथों, धरो, जाओ कहीं खदारो। जाओ। एक कनी बने बता ना जी, फभे के लई। कैसे? तीन टाइम खाना। हाँ। पहिरे बर कपड़ा लत्ता। हाँ। एक डब्बा धान अउ एक डब्बा पैसा। हाँ। कैसे? तोला ज्यादा होथे का? ज्यादा नहीं होय जी, उसने तो मैं सोझे सोझे देथों। या। आंगनबाड़ी ले मन आत रथे, ते मन धरो रे, कहीं खाहू, इसे कहिके देत रथों। हाँ। झोला झोला भर देथों। नहीं जी, पूछ ले, नहीं जी। या। का? ते एक डब्बा कथा, तो फिक्स रेट का? मोर फिक्स रेट भाई। ई करा इसने बताए तो दाई बाबू कर घला तू हाँ जी, हाँ। चल। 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 यदि इसने नौकर घलो बने। ये दे, ये हरे हमर घर। या, बहुत बड़ जाने भैया। त जी, या। गिरे गिरे समझत रहे ते, हाँ? मैं का जाने यार, तोर पढ़ाई उले देख के नहीं कि मैं तो इसने सोचत रहे। अभी भीतरी दहा जाबे त केऊ झन। या। सरी अकन। ये चालू हे। अच्छा। कर रहे रहे बलात होई। हाँ। दई, ए दोया मोया। कहाँ? बोलो आगे रे। हाँ। अउ हम बाबू, हाँ, कैसे? कैसे तोर बात हंत संत चलत रे? दई हा। आत रे हो। सुपलहीन। कैसे? दई, दई। त कहाँ रे? काय हा? काय बा भेज रहे हो? आने गा? पाय? हाँ। बने हे रे नौकर रे? एकदम गा। मैं तो देखेंव तहन पूरा पल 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 रो डारेंव। का रोई? वो आदमी ल देखेंव, एक कनी गोठियाई तहन का रोई रोए। एक कनिक आंसू नहीं निकली। का रोए रोए आंसू नहीं निकली? हाँ, बड़ कल्लई गा। हाँ। उसने कहते हर रोथे, आंसू नहीं निकले रे। इसने थोक थोक गा। हाँ, ये कह दे। तो तोर दाई चिल्लाना रे। आत। आत हे। कहाँ गे रे सुपलहीन? ए, दई, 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 दई। कैसे, कैसे गोठियात रहत हस? दई के हूँ, दई, सुपली ला आत का दई के हूँ। मैं हा सुपली काय करे जाहूँ? मैं कहता ममा सन फेर भाग गिस का कहत हे। ये दई, नहीं, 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 नहीं कहा, नहीं कहा, नहीं कहा, नहीं कहा दई। अंते कहा तंते गोठियात रही टूरा। आने वाने, पाए हो। नौकर पाए रे? हाँ, फारी कर लई हो। कैसे? बेचारा हा। हाँ। चूल्हा भांट के। चूल्हा भांट के? हाँ, ओकर कोई नहीं है। कैसे रे? ओकर दई घलुक नहीं है वो। ए दई? हाँ। ओकर दई नहीं है? हाँ। त काय हो गे रे? ओकर दई बीती गोला। ए दई? ये बीती गोला काय ला कथे रे? हाँ तो बीती गोला। त काय ला बताबे त तो? ये दे, हकरस ले वो बिचारा सुनत हे, ओकर दई ले मर गे कहूँ तो रच ले नहीं लागी। ऐ त उसने नहीं कहा से? तेकर सेती बीती गोला कथों। बीती गोला कहा? हाँ, ओकर बाबू घलुक नहीं है वो। वो का होगे? ओकर बाबू पोलई गोला। ए दई, दुनिया में माई लोगिन ह पोलाथे, भागथे, अउ ओकर बाबू ल पोलई गोला कथस रे? वहू ह नहीं है, वो वहू खतम होगे, रच ले नहीं कही, तेकर सेती पोलई गोला कथों। रच ले नहीं कही कही। अउ ओकर भाई बहिनी घलुक नहीं है। अई ओकर भाई बहिनी का होगे? चाली गोला। दई? हाँ। ये काय चाली गोला रे? वहू मन नहीं हे, वो सब झन चल दिन, नहीं हे, कोई एक झन नहीं हे। त ओला कह दे। कोईच नहीं हे। हाँ, हाँ। ओला नहीं कह देस रे, कोईच नहीं हे ओकर कहिके। हाँ, ती पाय के ओकर दई ह बीती गोला, ओकर बाबू पोलाई गोला, ओकर भाई बहिनी चली गोला। आई? त नौकर आने त कैसे बातचीत करके आने हे? हाँ, कैसे? पूरा रेट फेट सब। सब? ओकर नाव भारी सुंदर। कैसे? ओकर नाव सूरा। ये दाई? हैं? सूरज, सूरज। कहीं उसने नाव रही रे? सूरज, सूरज, सूरज। त उसने नहीं कहस? हाँ, सूरज। नहीं, डायरेक्ट चल देथे, कहीं मोड़े लागथे। नहीं, this नहीं। अउ सीधा कब के ले सूरा, नहीं तो सूरज, ऐसे थोकन मोड़ ओकर नाव सूरज हे। हाँ, हाँ। ओकर रेट हे कैसे? तीन टेम खाना। तीन टेम खाना तो देबोच रे। हाँ। अउ पहिरे बर कपड़ा लत्ता कोई नहीं हे। त कोई नहीं हे, राखबो तो कपड़ा लत्ता देबोच ना। हाँ। अउ एक डब्बा धान, अउ एक डब्बा पैसा। ये कैसे गोठियाथे वो? इस पगला पुगली मन सही गोठियाथे करे। मतलब मैं पगला, हे, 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 हाँ। हे, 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 करत हो का? एक कनी बने बताथे त तो जी, एक डब्बा धान, एक डब्बा पैसा कहाथे। जिसने की तिसने बतात हों। त कते हे उसने कही रे? मैं आनत हों, पूछाऊं? पूछा जा दाई। तान। ले। ये सूरज, अतकी दूर ले कहूँ, चा। कैसे? चल ना भीतरी दहा जाबो। या। हाँ, हाँ, चल। ले चल। आ। ये दे। ये दे हम दई, वो दे हम बाबू। ए, या। ठहर। ये हरे हम बाबू, ये है। नमस्कार। नमस्कार। वो हाँ, नमस्कार। नमस्कार। वो सुपलही नहीं। तो ये दे, रेट ल बताए ते ह फिक्स उसने तो। हाँ, फिक्स है रे। ये दे सुनत रहा। हाँ। तीन टेम खाना। हाँ। हाँ, हाँ। पहिरे ओढ़े बर कपड़ा लत्ता। एक डब्बा धान, एक डब्बा पैसा। देखे, वो तो एक डब्बा कथे हो। हमरे ये कैसे लगे हो हिया? एक डब्बा धान, एक डब्बा पैसा, हू कथे। तो मेरे गे रहे हो, मोर असन हो तो लगा के आने हो, तुम्हारा असन होथे तो बने तो हे वो, राख लेना। अब कमिया के जरूरत हे हमला। हमला तो कमियाच के जरूरत हे दाई। हाँ। नी राखो ता। वाह। त कोन नी राखन कहाथे रे? तुहीच मन तो दुनों झन फुसुर फासर गोठियात हो तो। बने हे रेट हा कहाथन रे। हाँ। एक डब्बा धान हा कतकी, एक डब्बा पैसा। कतकी हे वो, कतकी वो तो। हाँ। वो कैसे रे? छेरछेरा मांगे ही तो साले चुंडी ले। ले। एको झन ला दू घाव इसी से मार दे। जा। त ते काबर दू घाव देबे रे? छेरछेरा वही अपन भांचा देख के नहीं देबे, कनी बने की कही के। ये दाई। बने हे रे, बोलो, राख ले। एक डब्बा धान, एक डब्बा पैसा हा कतकी हे नहीं जी? बने हे नहीं दाई? बने तो हे रे। लेकिन एक ठा बात हे तुम्हारा। हाँ। बेचारा कब के नहाए नहीं हे, न खाए नहीं हे। आथे वो भुगतत भुगतत, तेकर लेकर एक आध कौंरा हावे। ये दाई, मैं तो रांधे नहीं हों रे। ते नहीं रांधथे गा आज। कैसे गोठियाथे रे? ये दे बोलो। हैं? तेकर ले खेत जाओ ना, नहा ली। तेकर वो कपड़ा लत्ता। हाँ हो रे। हैं? कपड़ा आने लागही। ता कपड़ा वो। ऐ ता तोर बाबू नहीं आनही रे। तोर दू तीन ठा लुगरा हावे। त लुगरा ल काय करही रे? कैसे करही रे? अभी धोती कस पहिर रही। धोती कस पहिरे रही कथस तो। नहीं बने ना? नहीं बने रे। तब मोरेच कस आनबे ओकरू बा। तोर कस कैसे आनही रे? कैसे आनबे जी? बने बने ला आनबे, तेला चीर चीर के कैसे कैसे खिलवाथस। हाँ, तब मीटिंग जा रहे ते हम वो नरेंद्र मोदी के तो वो दी तेल कहाँ करे? तो तोर दाई ल पूछना कहाँ राखे हे रे? कहाँ राखे हो? ये दाई, ओला तो मैं धो के बैला कोठा धान सुखा दे हूँ। हाँ, मतलब बैला मन पहिरही कहिके। बैला मन पहिरही कहिके नहीं रे। का? सुखाही कहिके। हाँ। एक काम कर। हाँ। ते जल्दी रांधबे भात, हाँ। अउ आनबे। हाँ। हमन खेत दहा जाए रथन। हाँ। हैं? हाँ। निका? हाँ। कैसे कहाथस लंबा चुंदी के? निका, निका। बरासी ना को फेंक तोला। ए, बोलो। हैं? तुमन खेत नहीं जाओ। हाँ। अउ कपड़ा ला लेके जाना। हाँ। कतका टंगाए गा तेला। हाँ, हाँ। त मैं बाजार जाहूँ, इधर जाहूँ ने। हाँ। त आन लूँ जेकर बा कपड़ा। हाँ, हाँ, कहाथों त पूछ, पूछ कर डारे। से पगला। त तेहा जा ना जल्दी। त हाँ, त कहाथे न, बेचारा कता जाथे। ले चल, खेत दहा जाबो। खेत दहा जाबो। वो दहा नहा खोर के रेडी, उधर खाबो पीबो, आज काम नहीं करना है, खाली सूतना है। या। हाँ, खान मतलब भिड़े ने सूते बा। तेहा नहीं कमावे रे। हैं? तेहा। वो थोक थोक, त ये हा सूती त में नहीं धूप होने। अब्बड़ दिन में आहे बेचारा, एक तो पंखा वहाँ तो नहीं है। तेकर ले धान ओसत हन, ती पंखा चालू कर रहा हूँ, चलो। ले चल, ले चल। चल। हमन जाथन दई, हैं? ले जाओ जल्दी। जल्दी आनू, ले चल। ये दे, इहाँ देख। हाँ, निका जी। देखबे तो ठेठ नहीं। हाँ, हाँ। उदी धान मिस के कुढ़ोय हन। हाँ, हाँ। उदी, वो हरे, वो नहीं भरे हो? नहीं भरे हन, गिट्टी है। या। धान है कथा जी? नहीं, वो नाने हन घर बनाबो नहीं जी। हाँ, हाँ। त ते हा उहाँ जाबे। बोर देखाथा नहीं? हाँ, हाँ। हाँ, उकर नहाबे। हाँ। आ ये दे, ये लारी में जाबे। हाँ। तहान ओकर एक ठन तेल हावे नहीं? तेल? हाँ। नरियर तेल? नरियर तेल नहीं। हाँ। वो गाड़ी में उठन ते तेल ला चुपरबे। या, तो ओला कैसे चुपर यार? ते पंर्रा दिखत हे, करिया होबे। या। उसने वाला हे। ते चल नहाबे। ले, ठीक है, मैं जात हूँ। हाँ। मैं हाँ, तरी डहल बुल के आ जात हों। हाँ, ले, ठीक है, आओ। तलगु भात आनी तान खाबो अउ सुतबो। हाँ, हाँ। ए, सुनत हव? ए, काय हे? तेकर ले मैं जात हूँ बाजार। हाँ। ओकर कपड़ा लत्ता आन लूँ, अउ साग भाजी घलो आन लूँ। हाँ। अउ तोला, तोर बर कहीं लागही? हाँ, हाँ, उच ला पूछ। ये हा अतका दिन ले कहींच नी आने हे, ते मोर बर कहीं लागही कथे दाई। हाँ, हैं? मोला नी पूछी तो तोर बर कहीं लानहूँ करे कि राना सुनान तो दे। हैं? टेम्पो में बरसहूँ नी डाले। ये दे वो। हाँ। का कथे ना, मोर बर कहींच नी लागे। हाँ। वो तीन कोनिया वाला आन देबे ना। बस, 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 बस। काय रे? ये दे रब ले आगे हों गा, महूँ भुला हाँ, कैसे हो गए? बने करे दई, उच ला महूँ सुरता करत रहे। कैसे? तीन कोनिया आनही त खाले बाहर हम खेलबो। काला रे? तीन कोनिया। तीन कोनिया? तीन कोनिया मतलब पेन्ना। पेन्ना? हाँ। हाँ वो। हाँ। पेन्ना नहीं वो। का? का कथे उहाँ खाएन तो परसुली में। समोसा ला कहाथे रे। मैं तीन कोनिया की तू बने पेन्ना सुरता करिस रे कहा। पेन्ना खा। ले वो मैं लान दो है। हाँ। अउ किरण मन हा? आ स्कूल ले ना आज का कथे शॉपिंग वॉपिंग करत आबो माँ किहिस ना, त एकन लेट होही किहिस। अउ जल्दी आन में वो ज्यादा जान ले नी थे मन आज। त ते हा जांच नी आस रे इधर। मैं हा काय काय अउ दुनों झन फुसुर फासुर गोठियाही का कथों। ते किरण मन ला देख, हाँ। मैं जात हूँ बाजार। हाँ। ये तो जात हे गा। का हरे? कीरा मन हा। Hello, hello, hello. तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोरे दिलवा कुछ कुछ होथे, मोरे दिलवा कुछ कुछ होथे। काली लागत हे मया, मया। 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 ई माँ। आई काय या? अब्बड़ लेट लगाव या? ई माँ। हाँ? जानत हस या? अच्छा, हमर कॉलेज में ना, हाँ। एक फंक्शन होत रहिस हे। आई काय कथस या? अरे प्रतियोगिता, आई तो समझ नहीं पाते हा, डांस कंपटीशन होत रहिस माँ। आई अइसने सीधा सीधा कह ना या? आई काबर बुलाए हस या? आई काबर बुलाए हस कथस या? तोर बाबूजी ह ना कहाँ गे हे कहत रहिस या? का? हाँ। बाबूजी मोला पूछत रहिस हे? हाँ। अउ ते का जवाब देस माँ? आई का कथे, आत आत ना लेट हो जाही, शॉपिंग वॉपिंग करही किहिस या। हाँ, शॉपिंग तो करे हों। आई काय काय लाव या? ए माँ। हाँ। ज्योति अउ मोर बर ना माँ। हाँ। जींस अउ टॉप ले हन या। आई त मोर बर कहीं नी लाए रथे। ए माँ। हाँ। आजकल मॉडल जमाना हे, मॉडल जमाना। अगर मैं मॉडल जमाना के तोर बर खरीदहूँ ना माँ। हाँ। ते पसंद नहीं करस या। अरे ते सही कहाथस या। ले त आगे हो ना नोनी, त घर में रहे रहा या। काबर? ए दे मैं बासी अमराए जात हों या। ए माँ। हाँ। देखत हस, घर में रथों ना माँ मैं हा। हाँ। मोला बड़ बोर लागथे। ते काली खेत हमला जान दे ना दोनों बहिनी ला। ए दाई, तोर बाबूजी मोला मार डारही। आई काबर? आई खेत भेजत हस कि क्या? ए माँ। हाँ। आज भर बाबूजी ल मना लेबे तो का हो जही या? ए दाई, मना लूँ? हाँ। आई त जात हस ना? हाँ। त दो झन बर खाना धर लेबे या। ए माँ। हाँ? तो दिमाग खराब हो गे का माँ? ए दाई, ते कैसे कथस या? कैसे नहीं कहूँ माँ, देखत हस, छोटे ले बड़े हावों मैं घर में, लेकिन एक ही झन तो नौकर हे हमर घर। ये दिया, ते हा नी रहे ना, त एक झन अउ नौकर लगाए हन, या काम बूता जादा होथे कहिके। का? हाँ। ए माँ। हाँ। इसो नौकर जवान हे का या? ए दाई, त नौकर लगाबो त जवान असन ला लगाबो त घर के बूता ल करही। एकदम लौठी धर के रेंगा। ए माँ। हाँ? मोर पूछे के मकसद नहीं रहिस या। कैसे? का जानत डोकरा ढाकरा लगा देबे त काम आही कि नहीं आय कहिके पूछत रहेंव। ए दाई, ले त जात हस त जल्दी जाया। ले चल, ठीक हे माँ। हाँ। ए ज्योति। हाँ दीदी। ए चल ना या। चल ना। टिफिन के बासी ते धर। हाँ। भात ला मैं धरथंव। हाँ। तोर पैरी बाजे। तोर कंगना बाजे। तोर पैरी बाजे। तोर कंगना बाजे। हाय रे बाजे गे ये बिंदिया, आवत होही का रे तोरे परदेसिया, देखत होही का रे तोरे परदेसिया, देखत होही का रे तोरे परदेसिया, देखत होही का रे तोरे परदेसिया। पैरी बाजे। छम छनन, छम छनन, छम छनन। मोर कंगना बाजे। खन खनन, खन खनन, खन खनन। मोर पैरी बाजे। छम छनन, छम छनन, छम छनन। मोर कंगना बाजे। खन खनन, खन खनन। मोर माथे के रे बिंदिया। आवत होही का रे मोरे परदेसिया। आवत होही का रे तोरे परदेसिया। देखत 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 होही का रे तोरे परदेसिया। ए ज्योति, ए ज्योति। हाँ दीदी। अइसे का करत रहिस ते हा? काहीं नहीं करंव दीदी। ए ज्योति। हाँ? देखत हस, माँ अउ बाबूजी तो खेत भेजे हे हमला। हाँ। त का होगे? माँ भेजे हे, बाबूजी ला काबर कहि डारत हंव ना? हाँ। देखत हस, खेत में तो आए बर आए हन, हाँ? लेकिन बोलो कइसे नहीं दिखत हे का तू? त खोजे लागही दीदी। ए ज्योति। हाँ? ए तन के खार ला ना, लाके ते खोज। हाँ। अब ये तन के खार में ना, मैं जात हंव। ठीक हे दीदी। अगर बोलो मिल जाही ना तोला, हाँ? त आवाज देबे मोला। हाँ। अगर मोर डहा मिल जाही ना, हाँ? तोला मैं आवाज दूहूं। हाँ। ए, चल, ठीक हे ना? ठीक हे। आइए बोलो। तोर खाता ला खोलो। हेलो। आइए बोलो। तोला पैरा में झोलो। कहाँ बोलो? ए बोलो। हम पड़ाक ले दूहूं, देख दार बेटा। कहाँ से बोलो? खुरहोरी खात हों एकरा। हेलो, खरहरी से घनसाय कुमर्रा 30 रुपए सप्रेम भेंट किए हैं हमारे पार्टी की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। उदहा हबे का दीदी? ए ज्योति। हाँ? मोर डहा तो दिखबे नहीं करत हे या। त मोरो डहा नहीं दिखत दीदी। ए, चल, एक बार आवाज लगाथन का कथंव? हाँ। आइए बोलो। का ए? को जागे दीदी? ए ज्योति। हाँ? या, आ, आ। ये रे। हाँ? एती आ तो। काय? देखत हस, बइठे हंव, ओई भी नहीं कहत हे। के घाव ले कहत हंव मैं हा, ए, का ए, का ए, का ए? अरे पागल, तोर माँ बाबूजी एकरे बर भेजे रहिथे बइठे बर? काय बा? एक बइठे बर भेजे रहिथे का? ये मन हा सब उतरे बर देखत हे, पाइप पे नल खेल के धपोरे हंव मैं हा। जतका खोकसी मन मुड़ी टांगत हे, नहीं देखत होबे। अरे बोलो, तोला पता नहीं हे का? का हे? अरे पेन्ना के जगह में ना मत बइठे कर। का बा? ढोड़िया मन रथे, चाबही तो पट ले मर जाबे। ढोड़िया चाबही मोला, ढोड़िया के ला मैं चाब दूहूं, पट ले वो मर जाथे, ते मोला चाब दूहूं। उला धरथंव मैं चाब देथंव। अरे ते पागल हो गे हस का? ओकर ले ज्यादा जहर तो मोर करा हे। अइसे का? त ढोड़िया के का एक गांजा की, अउ मोर तो डबल गांजा की। या? हाँ, हम काय वाला, मसाला वाला। अउ वो काय गांजा वाला हे? नी जाने। ढोड़िया मोला देखथे पल्ला। अतका शक्ति हे तोर जगर? हाँ। अइसे का? बासी आने हो। बासी? हाँ। वही बासी ला तो छोड़े बर आए हन हमन हा। देव, देव नोनी, अल्लर हो गे रे। सरी रात बूता, बूता के मारे बूता, अउ बूता के मारे अउ बूता, अउ बूता के मारे अउ बूता। बूता, सरी बूता। भैंसा अरे। भैंसा दू झन धोए हन लटपट। दू झन धोए भैंसा ला? त 21 दिन हो गे नी नहाय रहिस भैंसा मन ह। त ते काय करत रहे? तीन पाकिट निरमा ह साफ हो गे अउ दू पाकिट शैम्पू। सब ला लगा देव। त देहे डहर ला शैम्पू म धोथन। हाँ। अउ ओकर पाछू डहर ला कुला। सीधा बात हे। ऐसे का? त हमर भैंसा त तो चिकचिकात हे। वो तो बात सही हे रे। आने हो तो जल्दी देव, लेट नहीं। अरे पागल, तोला बताहूं कहिके कहात हों, लेकिन ते तो अंते तंते बात लेके बहका देथस। ले काय? हमन जब आत रहे ना खरोरी में, हाँ। तो बीच में ना, हाँ। एक ठक पागल वाला कुत्ता रहिस हे। ये तुमन ला जमइस ने वो नहीं बचाय अब। काबर? वहाँ दे भूंकत हे ते हा। वही दे। ये दे। पाछू डहर काय? उही अच्छा रे। हाँ। वो काय पैंट कुर्ता बदलत हे काते? वहाँ ले आही तैयार होके। ओ हा ना, हाँ। बैठे रहिस हे। हाँ। हमन दूनों बहिनी, मैं भात ला धरे हों अउ ज्योति बासी ला धर के आत रहिस हे। हाँ, हाँ, हमन का जानन ओ पागल कुत्ता हरे कि नहीं? हाँ। आत रहेन, थोका कन ओकर ले आघू रहेन। हाँ। ऐसे कुकुर कुदाई, कुदाई, कुदाइस ना, हाँ। तो खसक के गिर गे ज्योति हा। या। तो बासी गंवा गे। गंवा गे। हाँ। भात हवे। हाँ। हाँ, तो भात ला दे, अतका अतका बांट के खा देबो आज। काबर? त कैसे करना, अटक जान हमन हा। भात ला तो नौकर बर दे हे। अब मैं हा? ते तो बासी खाथस। आज भर तो थोक थोक बांटबो कहा। अरे माँ तो एक के झन बर भेजे हे ना। हाँ, ले एक के झन वो खाही, मैं हा नहीं खाओं, ले ओकरेच बर लेके देथों, दे। दे। ते गुस्सा होथस का रे? नहीं हो, दे का तो बेचारा। ये दे बोलो, ते नहीं जानस। कैसे? अभी अभी नौकर लगाए ना हमर घर। हाँ। वो बिचरंगा ला ना, हाँ, भूख मार देबो ना, तो भाग घलो जही। नहीं भागे। कैसे नहीं भागही? तो भूख मारबो तो भागही। वही के सेती तो कहाथों का ते मत खा कहिके। हाँ, तब दे तो कहाथों, मैं ओकर कर लेके दूं तान खाही। नहीं जी, ओकर कर मैं अमरा जाहूं कहाथों। ते हा? हाँ। जा ता। वो हाथ दे बैठे, देखत हा, एक झन बैठे उठी। ए पागल। हैं? कैसे ते नहीं एकदम हंसी मजाक करथस रे मोर साथ में घलो? तो जी कर बैठे, या, हाँ, याद हा बैठे रहते ना। हाँ। मैं लड़की के जात हूँ जानथस, वो हमला देखे भी नहीं हे। ते बता देबे जाके। हाँ, ते हा ओला नहीं देखे हे ना, हाँ। तोला वो नहीं देखे हे। ता? दोनों झन देखी देखा होहू। हाँ, ओकरे सेती तो आए बासी अमराय बर मैं हा। त जाना हो तो लारी कर बैठे लेगा, वो खाही तहान। कैसे नहीं समझत रे ते हा? त कैसे कहूँ? ओला बता देबे ते हा, हाँ। कि मोर बहिनी तोर बर भात धर के आहे कहिके। हाँ, ओतके जुआरे। हाँ। तहान भात खाबे तहान अउ जाम के रहिते। जाम तो कहे रहे हूँ, कहे बर मैं हा। त टोरही। फरे ही तुन मेंदरा खा दिस तू। अरे हे, हमारा कहाँ? फरे होही तक लेखूं भाई मैं हा। ये बेंदरा के मारे कहीं नहीं बाची। ये बेंदरा तो मैं हा ढाठा के पटाखूं। ले जा, जल्दी जाना हे। हाव, हाव, हाव। डबल चाह झन पीहू। सुरेश। हाँ जी। खा डारे। क्या भात लाही कि मैं देखत एकरा? नहीं आने हे। कहाँ आने हे यार? ए दई कल्लई हे वो हा ना। ये तो बड़ बड़ जन गौंटिया घरे कथा ते हूँ भाई, जने भूख मार डारता भाई। आनिस ने? आनिस ने? हाँ। या। हमर दई नहीं आहे। तो कोन आहे जी? हमर नोनी हा। नोनी? हमर बहिनी जी। या। एके झन तोय। गौंटिया के? हाँ, हाँ। ओकर बेटी घलो खाबे नहीं का? हाँ, ओकर बेटी तो। हाँ। वो आनिस हे। त ते हा ई करा आनही तहन ते खाबे। हाँ। अउ एको झोला जाम टोर देबे का। इदी फरे हे तेला देख देख के। हाँ, हाँ, तो अब मार के बने पाके हे। त ते नहीं खास ने ता? हैं? ते हा? मैं हा भात ला नहीं खाऊं। कैसे? बासीज वाला हूँ। बासीज वाला? हाँ। भात खाए मतलब आशा जुड़ी लौटा देथे। हैं? भात आशा जुड़ी लौटा देथे? हाँ, नहीं खाऊं। मैं रथिया घलुक बासीज वाला हूँ। या। पूरा 24 घंटा मोला बासी होना चाहिए। ले ठीक हे ता। तो मैं हा उधा खाहूं ने, अब भारी फांदत हे जी। का मछरी हे? मछरी का खोकसी मन मुड़ी टांगत हे रे भैया। हाँ। देखनी पड़ जात हे। पैरा ह नी पूरी कस लागत हे सुतो। कैसे? झोलाई के मारे। हाँ। त का नेत के? त ते ह इकर खाबे अउ जाम टोर देबे। ले ठीक हे। तहान जल्दी भेजबे अउ, हैं? हाँ, हाँ। हमन ओकर धरबो न मछरी एको कन अउ झोलहूँ। अब हाँ। घर म आ जाहूँ मैं, हाँ। हाँ। हैं? हाँ। भेजों ता? हाँ जी, भूख लागत, भेज भाई। हाव, हाव। नोनी। का होगे भोलू? वो तो कोई छोकरी दे ला नी खांव कथे रे। कैसे? कोई छोकरी लोग आनही ते भात ला नी खांव कथे। त हमर माँ तो भात ला रांधे हे। हाँ, त धुरिहा ले दे करा ले मोला ते देबे, तहन मैं लेगहूँ, तहन खाही। हाँ, मैं नी देंव। नीचे जमे। तिहीच लेगबे नी। हाँ। त उ तो तुंहर मन के हाथ के ले नी खांव कहाथे ता। वो नी भात ला नी खांव कहे ना, त मैं धर के रेंग दूं घर दानी। ए बाबा, बिन मारे के मारे मर जाही। ता? ले जा। हाबे नहीं ओकर, सब ला कहि डारे हंव, खाही, अउ आधा घंटा सुतही, तहां जाम टोरही। हाव। हमन ह, अउ मच्छरदानी ला पा ले पेलाथन, ये रे, ये खोकसी मन कैसे नी उतरही, त देखथन समझ। हमर मच्छरदानी ल काबर गंदा करबे तिहा? काला? हमर मच्छरदानी ल काबर गंदा करबे? हम तो ओढ़थन तेला लारी में। हाँ, देखत हस, ये ज्योति। हाँ दीदी। पेन्ना कस ल तो पहिर के आए हे या, अउ काबर हमर मच्छरदानी ल खेता करही या? त इच्छा तो काम आ जाही दीदी। देखत हस, ये दे, एक कोन टमतेरा तो या, हाँ। ये दे, देखत हस, ये दे। हालो रे हालो, नित झूलो रे झूलो, मोरे गौरी ना गौरा। ये तो मस्त बनही रे। का देवता चेघात आधी पाती धर के। तोला दिमाग बतात हन हमन हा। ती में कैसे कर डालबे? कैसे नी बनही? इसने इसने तोपहूँ। ये जगह के मुड़ा ला बांध देबो। हाँ। अब ये जगह ला खेल देबो। हाँ। तब सब मछरी हे ना, कोतरी खोकसी मन इमे आके फांदही। ओहो, मुही बने दिमाग देत हो नहीं। ता? ले, उसने ज बनाबो। ते धर चुंडी नोनी। त ते नी लाए हस? हाँ, नानुक रही तेला ते कहाँ भरे हो ना रे सुस्की ला, सबला। ये दावी फेर झोलबो। ते जल्दी जा, भात खाइस मतलब जाम टोर के जल्दी। मैं टाइम देखत हों ने, मैं घड़ी नी पहिरे हों, तिहाँ दिखत हे। कैसे पागल कस गोठियाथस रे? के बजे जानथा? नहीं तो। 6 अउ 3 कतका होथे? ले भला बता। 9। ओ देव भांची बता दिस। हाँ, 6 अउ 3 कैसे? जल्दी जाना हे। नी लेगस का दे हमला। हाँ, हम लेगबो कहत हन। चल नोनी, हमन जाबो। चल। जा। चल जे जाबे तो चल। देखत हस, खेत तो आगे हूँ आए बर, लेकिन ओ नौकर कैसे होही तेला, जाके ओकर रंग रूप ला देख लेथों मैं। हाँ, जाके मोला भात दे देना चाहिए, काबर के ओ बिचरंगा भूख मरत होही। अब भात वात खाही ना, तब ओकर साथ थोड़ा बहुत बात कर लेथों मैं। हाँ, ये परदेसी बाबू। अरे, हाँ। तेही हमर घर के नौकर हरस का? हाँ। माँ जी हे ना, तोर बर भात भेजे हवे। भात भेजे हवे? हाँ। ले ठीक हे। भात ला एमे रख दे, हाँ। हाँ। ते भात ला खाबे ना, त मैं तोर साथ बात करना चाहत में, हाँ। हाँ, ठीक हे। ले चल, ठीक हे ना? हाँ। अरे वाह, देखत हस, आज मोर माँ बाबूजी हा कतना सुंदर नौकर लाए हे। जब से नौकर देखे हों ना, तो मोर दिल में कुछ कुछ होने लगा हे। मतलब अब ते हा उच रत्ता म जाबे, उच रत्ता म आबे कि ते टेड़गी टाड़गा रेंगबे कस लागत हे। कैसे कैसे करी रहा ना, महूँ तीन तीन में लुका के देखत रहूँ ने। एकदम बैठे रहूँ चुपचाप। फिर लेकिन वो लड़का से कैसे बात करों कथों मैं हा? हे राम भगवान, लेकिन हाँ, चल। मोर नाम भी किरण हरे, किरण। कोई भी ना टेड़गा रहा ना, ओला सोच करके अपन बस मिला लेथों मैं हा। ते कब दिन ले बस ले आने हरे? हमन ह नी चलाए हन अउ। किसनो करके ना मोला, ओला जोर जबरदस्ती करके अपन माया जाल में फंसा के ओला अपन जीवन साथी बना लूँ। हाँ। मैं भी खुश हो जाहूँ, ओह भी खुश हो जाही। काबर कि मैं ह ना सरी दिन ले सिंगल जिंदगी जियत रहे हूँ। ये दे। तेकर ले ना मोला सुक्का में देरी करना नहीं चाहिए। जाथों अपन सबकी अपन बात ला बोल देथों। अगर नहीं भी कह दिस ना, तो मोर नाम किरण हे, किरण। ते ओ लड़का के जिंदगी बर्बाद कर सकत में हाँ। तोरे करे। भात खा डारिस करे। ई परदेसी बाबू। हाँ। खाना खा डारिस का? हाँ। ई परदेसी बाबू, हाँ। अब्बड़ जल्दी भूख लागत रहिस का तोला? भूख लागत रहिस हे, तेकर पाय खाना खा लेंव। अइसे का? हाँ। ए परदेसी बाबू। हाँ। अइसे तोर का कमी रहिस हे, ते का हमर घर नौकर लगे हस? ले। भाई, आदमी के तोर का कमी रहिस हे? खूबी रथे तेकर नाम से लगथे का? काबर? ये दुनिया में तुम्हर कोई नहीं हे, एकर नाम से मोला नौकर लगना पड़िस हे। ए परदेसी बाबू। हाँ। मोरे बोले के ये मकसद नहीं रहिस हे। ते हट्टा कट्टा जवान, अगर तोर कस जवान मन खेती किसानी करथे ना, तो मोला विश्वास नहीं होय। काबर कि ना, आज के दुनिया में ना जी, सब बाहर डहर जाथे, बम्बई, दिल्ली, यही जगह कमाथे अउ आथे। ओकर वजह से मैं पूछे हंव। त का मैं काम करने से का? अरे, जवाने आदमी मन तो काम धाम कर सकही का? खेती किसानी संभाली कोन? जवाने आदमी सकही ना। ओ बात तो सही हे परदेसी बाबू। अरे देखत हस, हर बात ला पूछ सकत हंव, लेकिन मैं कतना स्टूपिड लड़की, ओकर नाव गाँव ला पूछ सकत हंव का? फर्स्ट टाइम ना, ओकर नाव ला पूछ लेत हंव, अइसे ओकर नाव होथे का? ए परदेसी बाबू। हाँ। अइसे तोर नाव का नाव हरे जी? मोर नाव ला पूछथो का? हाँ। मोर नाव तो सूरज हरे, सूरज। का? हाँ, सूरज हरे। सूरज। ओ my God. हाँ, इतना सुंदर नाव। ए सूरज। हाँ। तोर नाव तो बहुत सुंदर हे पगला। Thanks. ए सूरज। हाँ। का तैं मोर नाव नहीं पूछ सकस का? ठीक हे, अब पूछत हो तो पूछ ही लेना चाहिए। ए सूरज, अइसे तैं ना सूरज, हाँ। लड़की ऊपर कोई इंटरेस्ट नहीं देस, लेकिन बोल देथों, बोले में का हर्ज हे? मोर नाव तो किरण हे, किरण। बहुत सुंदर नाम है, वेरी नाइस। ए सूरज। हाँ। चल ना सूरज, अपन मया पीरित के बात ला गोठिया लेथन कथों। का कथो? हाँ सूरज। मया पीरित के बात? हाँ सूरज। अरे, अरे मैं नौकर हंव नौकर, अउ तैं मालकिन। नौकर अउ मालकिन के बीच में मया पीरित के कहाँ से बात हे? ए सूरज। हाँ। तैं का बात बोलत हस सूरज? मैं सही बात बोलत हंव। मैं अइसे मया पीरित के बात ला बोलत रहेंव सूरज। हाँ। कि घर में कोन कोन रहत रहिसे, वो कइसे रहत रहे, इही मया पीरित ला बोलत रहेंव सूरज। अरे वही बोलत रहे का? हाँ। ठीक हे, त का बता ही देत हंव। ए सूरज। हाँ। थोड़ा नजदीक आके बोल ना सूरज। नजदीक? हाँ। कइसे नजदीक आहूँ कथो? तुमन मालकिन हो, बड़े घर के बेटी हरो। अउ मालकिन हर, मैं तो एकदम साधारण नौकर हंव। अउ नौकर तो नौकर तब के रही का? ए सूरज। हाँ। तैं एक खार में लड़का अकेल्ला हवस, मैं एक खार में एक लड़की अकेल्ला हवंव। ए जगह में का बात करे जाथे सूरज, तोला पता नहीं हे का? एकर मतलब थोड़ी का अपन मालकिन ला मान सम्मान नहीं देंव का? मोर तो यही फर्ज बनथे। अरे नौकर के यही फर्ज बनथे कि अपन मालिक मालकिन ला मान सम्मान देके ओकर औकात रखथे, वही कथे नौकर। त जी, वो नहीं जानत हे त नहीं जानत हे। तैं ह थोरे फंस रे भाई। ए सूरज। हाँ। कइसे बात ला बोलथस सूरज? मैं सही बात ला बोलत हंव। ए सूरज। हाँ। गरीब अउ अमीर में दोस्ती नहीं हो सके का सूरज? हो सकथे किरण, काबर नहीं होय? वो खाली गुपचुप लेकिन खाए तो वो दोस्ती बन सकथे। मैं तो नौकर ही हंव ना। ए सूरज। हाँ। दुनिया वाला जानथे कि तोला नौकर हरे कहिके, लेकिन मैं तो नहीं सोचे हंव ना तोला मैं। हाँ। का कथा? हाँ सूरज, हाँ। थोड़ा करीब आके बोल ना सूरज, आँखी में आँखी मिल के बोल ना सूरज। आखिर ओकर पर में आप देख कइसे करथे किरण। हाँ सूरज, हाँ। नहीं किरण, काबर? अरे मोला उस दिन के याद आथे, जे दिन मोर भाभी माँ एक सूरज ला घर ले निकाले दिस। अउ आज देखा था, ये किरण मोला फंसाना चाहत हे। अरे, ये मन बड़े आदमी मन हे, कुछ भी कर सकथे। अरे, अगर बात नहीं मानो तो भी कर सकथे, माने भी कर सकथे। अब मोला करना का चाहिए? सुन लेथंव का बोलथे। का कहे किरण? ए सूरज। हाँ। ए सूरज। हाँ। मैं तोला एक बात बोलना चाहत हंव सूरज। बोल किरण, बोल। ए सूरज। हाँ। बोल कहिके तो कहि देथंव कतना आसानी के साथ, लेकिन तोला मोर साथ वादा करना पड़ही सूरज। वादा करे लागही? हाँ सूरज, हाँ। किरण। का होगे सूरज? ये नौकर हे ना, वादा करे कोई दरकार नहीं। अपन बोली में अटूट हे किरण। ए सूरज। हाँ। तैं का बोलत हस? सही बात बोल। वादा करबे ना सूरज? हाँ। तभी बात ला बोलहूँ मैं। हाँ। तैं वादा नहीं करबे ना पगला, त मैं कदापि नहीं बोल सकंव। नहीं बोलन दे, जान दे। हे भगवान। अब ये वादा कर कथे। अब कैसा वादा करे ही, मोर समझ नहीं आए, फिर भी मोला तो का वादा कराथे, वादा कर लेना ही चाहिए। का के किरण? ए सूरज। हाँ। चल पगला, मोर हाथ में हाथ रख के बोल। ठीक है किरण, मैं वादा करत हूँ। ए सूरज। हाँ। वादा करे बर तो करत हस। हाँ। लेकिन वादा से मुकर मत जाबे। नहीं किरण। कसम से सूरज। कसम से कहत किरण। सच में सूरज? सच्ची बोलत हूँ। ले तो सरस्वती माता किरिया खा। यो। का कहत किरण? हाँ सूरज, हाँ। ले तो किरिया खा, तान एक ठा केरा हे, त दूनों झन ला बांटहूँ मैं यार। सरस्वती माता कथा? हाँ सूरज। अरे पगली, अरे ये नौकर ऊपर तोर भरोसा नहीं है का? ए सूरज। हाँ। बोलथे तो बड़े बड़े इंसान मन, हाँ, लेकिन कर नहीं सके। मैं तोर ऊपर कैसे विश्वास कर लूँ मैं, हाँ? तैं कहत किरण? हाँ सूरज। तो ठीक है, सरस्वती माता के। हाँ। ओकर सामने में कहत हूँ। वादा है किरण। सच में सूरज? सच बोलत हूँ। तो सुनना चाहत हस ना सूरज? सुना किरण, तो बोल देथों मैं, हाँ। बोल दे। ए सूरज। हाँ। मैं तो जब से देखे हूँ ना सूरज। हाँ। तोला मैं ना सूरज। हाँ। तो अपन मन मंदिर में देवता बना ले हूँ सूरज, देवता बना ले हूँ। का कहत किरण? हाँ सूरज, हाँ। अरे किरण, मैं का सोचत रहे? मैं तो कोई दूसरा शब्द बोलही कहत हूँ, लेकिन तैं, अरे, ये नौकर ला तैं फंसा के मारबे का? ए सूरज। हाँ? तैं का बात ला बोलत हस सूरज? मैं सही बात बोलत हूँ किरण। ए सूरज। हाँ। सच में पगला, अगर तोला नहीं पाहूँ ना सूरज, हाँ। तो मैं कुछ भी हो सकत हूँ। कुछ भी हो सकता है? हाँ सूरज, हाँ। अरे, तैं बड़े घर के बेटी हस। अरे, तोर बर कते बड़े बड़े राजा महाराजा मन हावे, हैं? अउ ये नौकर, साधारण नौकर बते हा। अरे पगली, अपन दिमाग ला ठीक से रख ना। तैं पढ़े लिखे इंसान हस। ए सूरज। हाँ। तैं का बोलत हस सूरज? अरे मैं सही बात बोलत हूँ किरण। ए सूरज। अरे ये नौकर गरीब अउ अमीर में प्यार नहीं हो सके का सूरज? हो सकथे किरण, हो सकथे। ए सूरज। अरे पगली। ओकरे वजह से तैं वादा करे हस मोर साथ में। ए सुन त पगली। हाँ? अरे ये नौकर कर जाबे, ये नौकर कोई खाए के कुछ नहीं है। अरे गांव में घर नहीं है, खेत में खार नहीं, खार में खेत नहीं। अरे, तैं मोला ये नौकर से ऐसे करता? तैं वादा करा, ठीक बात है, ओकर तो मैं नहीं मुकरूँ। तोर वादा मानथों किरण, लेकिन तोर जिंदगी के लिए कहथों किरण। काबर तैं बड़े घर के बेटी हस, ये नौकर सन जिंदगी कटाबे किरण, भुगत जाबे किरण। ये दुनिया बड़ा विचित्र है किरण, समझत किरण? हाँ सूरज। यही समय के विडंबना से मैं आज ये तोर घर नौकर लगे हूँ किरण। एकर सेती मैं सही बात बोलथों किरण, मोर बात हा सही है किरण। ए सूरज। हाँ। मैं तोला बार बार बोलत हूँ सूरज, अगर तैं मोर से प्यार नहीं करबे ना सूरज, तो मैं कुछ भी हो सकत हूँ मैं। नहीं किरण, नहीं। मरन दे ओला, मरन दे। अरे मोर बात काबर नहीं मानत पगली? ए सूरज। अरे मैं तोला मोर घर लुहूँ, तोला काला खुआहूँ? अरे मोर घर में रहे बर कोई घर नहीं है, तोला खुआहूँ काला? ए सूरज। हाँ। मैं तोला बार बार बोलत सूरज, अगर तैं मोर प्यार इनकार कर देबे ना सूरज। अरे किरण। हाँ सूरज, हाँ। मोर बात मान पगली। अरे तैं बड़े घर के लड़की हस किरण। पर तहूँ हाँ के मतलब देने दा। काबर? तोर बर बड़े घर के राजा महाराजा मन देखत किरण, राजकुमार मन तोर इंतजार करत हे किरण। अब तैं हा ये छोटे नौकर के प्रति नहीं किरण, ऐसा नहीं हो सके किरण। ए सूरज। हाँ। मैं तोला बार बार बोलत सूरज, प्लीज सूरज, मान जा ना सूरज, मान जा ना। अरे, एला समझाओ तो समझाओ कैसे? नहीं समझे जी, घोंघे वही खा के मरन दे ओला। अरे, अब एकर बात नहीं मानों ना, तो भी मोर जी के मरन है, मानों तो भी मोर जी के मरन है। काबर एमन बड़े घर के बेटी है। ए सूरज। एक उंगली घुमाही तो ये सूरज के जान ए सूरज। हाँ किरण। तैं मोर प्यार के इनकार करत हस ना सूरज? हाँ किरण। ले सूरज, इनकार कर तो का होगिस? मैं जात हूँ कोनो मेर जहर खा के मर जाहूँ सूरज। किरण। अरे पगली। किरण। हाँ सूरज। तैं काबर ऐसे करत हस? सुन तो किरण। हाँ सूरज। तैं मोर सेती अपन जान ला दे देबे पगली। ए सूरज। ये नौकर के सेती। हाँ सूरज, हाँ। अपन जान ला दे देबे। ए सूरज। अरे अतका सुंदर घर में देवता जैसे माँ बाप मन हावे। अब तैं ये साधारण नौकर के सेती अपन जान ला दे देबे। ए सूरज। हाँ किरण। तोर खातिर तो मोर माँ बाबू ला छोड़ सकत हंव। हाँ सूरज, हाँ। किरण। हाँ सूरज। मोर से ते अपन माँ बाबू हाँ सूरज। बड़ा विचित्र है किरण, ये दुनिया ही अजीब है। अरे माँ बाप, जोन दाई बाप तोला जनम, अरे जोन माँ तोला जनम धरे रहिस, 9 महीना ले अपन कोख में राखे रहिस हे। अरे वो माँ के तोर चिंता नहीं होइस किरण। अब मैं कहाँ से परदेसी भीख मांगन आए हंव, तोर घर नौकर लगे हंव, अउ ते ह मोर ऊपर पूरा अपन दिल ला निछावर कर देथस। तोला मतलब दान कर देथे पूरा। पूरा दान। ते सोच ले किरण। हाँ सूरज। अपन जिंदगी के बारे में ते सोच ले किरण, जाने। ए सूरज। हाँ। हर शब्द ला मैं सोच समझ के ए रिस्क ले उठाए हंव सूरज। सच कहत किरण? हाँ सूरज, हाँ। जब से देखे हंव ना पगला, तो तोरी डहर ख्याल ह जाथे। अब करूँ तो करूँ मैं का? ठीक है किरण, तेहा अपन प्रण ले ले हस। हाँ सूरज, हाँ। तो ठीक है। अरे मोर से एक गरीब आदमी ले एक छप्पर फाड़ के मिलत हे, तो बोलथे इनकार करना ही बेकार है। अरे मोर नसीब बनत हे, अब मैं बार बार इनकार करूँ? अरे देखा जाए दुनिया जो हो, हैं? प्यार करना है तो क्या डरना क्या है? अब बोझियाहू नहीं है दहा। अरे। देखबे। सही कहत किरण। हाँ सूरज, हाँ। अरे किरण। हाँ सूरज। मैं तो तोर परीक्षा लेत रहेंव पगली। का सूरज? हाँ। ऐसे कोई परीक्षा लेथे का? अरे किरण, ते बड़े घर के बेटी हस ना, काबर मैं देखे हंव अक्सर बड़े घर के बेटी मन छोटे छोटे मन ला ना अपन दूरापन में दबोच देथे किरण। ओकर नाम से मैं तोर परीक्षा लेत रहेंव। का हकीकत में ते ह मोला चाहथस कि नहीं चाहत? ए सूरज। हाँ। ते का बात ला बोलत हस सूरज? सही बात बोलत हंव किरण। मैं जानत रहेंव सूरज। हाँ। ते काबर मोर प्यार ला इनकार करत रहे सूरज? हाँ। ते कहत रहिस ना, ए किरण बड़े घर के लड़की हरे कहिके। हाँ। ए सूरज। हाँ। मैं का बड़े घर के लड़की हंव, तो का प्यार कर नहीं सकंव का सूरज? प्यार कर सकथे किरण। ए सूरज। सब होथे किरण। तोला पाए खातिर ना सूरज। हाँ। मैं सारी चीज, जमीन जायदाद ला ना, सब ला ठोकर मार सकत हंव सूरज। सच कहत किरण? जीहूँ तो तोर साथ में, अउ मरहूँ तो तोर साथ में। हाँ सूरज, हाँ। सच कहत? कसम से सूरज। मैं भी किरण, जब ले तोला देखेंव ना, तो मोर दिल में कुछ कुछ होथे किरण। लेकिन मैं तो नौकर हंव किरण, अपन दिल ला, अपन दिल की बात ला कैसे खुलासा बोल सकते हैं? ए सूरज। हाँ। अतना पन कोई भी इंसान ला तड़पाना नहीं चाहिए सूरज। सुना तो किरण। हाँ सूरज। I love you Kiran. I love you too सूरज। सुना तो किरण। हाँ। चांद होती है चांदनी से। ऐसी का? हाँ, चांद चांदनी से होती है, सितारों से नहीं। कसम से? सही बात किरण, मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। धान लूने से पहले हूम दिया करो। का बोले, का बोले, का बोले? धान लूने से पहले हूम दिया करो। ऐसे का? और लड़की पटाने से पहले चूम दिया करो। ए सूरज। हाँ। मैं भी कर्ज फिरवा दूं का सूरज? वो ना। तेरी दो नैना, हाँ। मेरी दो नैना, नैना हो गई चार। चार। तेरी दो नैना, हाँ। मेरी दो नैना, ओए। नैना हो गई चार। इसी को तो कहते हैं सूरज। हाँ। किरण और सूरज का प्यार। पान खाने से कोपरा लगाया करो। का बोले, का बोले, का बोले? पान खाने से पहले कोपरा लगाया करो और लड़की पटाने से पहले डोकरी को पटाया करो। सुना से किरण। हाँ सूरज। बाढ़ आती है। कब आती है? बाढ़ आती है बारिश होने के बाद। ओए, ओए। सही किरण, बाढ़ आती है बारिश होने के बाद। हाँ। सुन किरण। हाँ सूरज। मुझे तेरी याद आती किरण। बिस्तर में सोने के बाद। चाय गरम करना है तो केटली से करो। का बोले जी? चाय गरम करना है तो केटली से करो, और एकदम प्यार करना है तो पेटली से करो। ए सूरज। हाँ। मैं आखिरी बार बोल दूं का सूरज? बोल दे ना भाई। सच में? सच में बोल दे। Grass is grass, हाँ। Sky is blue. जुगनू। Grass is grass, हाँ। Sky is blue. जुगनू। Oh my darling सूरज, हाँ। I love you. आकाश से पानी गिरता है, जमीन हो जाता है खोदरो। ऐसे का? आकाश से पानी गिरता है, जमीन हो जाता है खोदरो। ये टूरा ला टूरी मिल गे, मैं हो गया थोथरो। ए सूरज। हाँ। तोला पता हे सूरज? बोल ना। आज मैं तोला पाएंव ना सूरज। हाँ। तो कतना खुश हों मैं, हाँ। बहुत खुश हस? हाँ सूरज। मैं भी किरण। ए सूरज। हाँ। तोला एक ठन सूरज मैं, हाँ। हाँ। चिन्हा दूहूँ काहत रहेंव पगला। चिन्हा देबे काहत रहे? हाँ। का चिन्हा हे? ए सूरज। हाँ। वो तो मुंदरी हरे। मुंदरी हरे? हाँ। मोर मया के संदेश के मुंदरी। सही बात किरण? हाँ सूरज, हाँ। ये मया के चिन्हा गोरी राखे रहिबे दिल मा ओ। कोठी के धान ला हेर हेरा। जोमी गोला। कौखन वेल्डिंग वही मारदारी कल हे मन ला। फोटो ही करे। काय देवता ही चेक जाथे करे, किर्र करथे। जोई। यो। ये तो गए नहीं। बाय। ये कतेला चगी गे। दू तेला चगी गे। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ तेला चगी गे। 11, 12, 13, 14, 15 तेला चगी गे। 17, 18, 19, 20 तेला चगी गे। 40, 50 तेला घलुक चगी गे। तेरे गौरी गौरा हो। अब गौरी गौरा ल परघा डारेन। अब हमर राउत मन हा देवारी। ए, एसो घन बरसा हे सगा। अउ पानी ल मारे की भऊ हो। खाय दूध मोर करिंगा के रे के मेछम टामे लिमऊ हो। गुदुल, गुदुल। अब आशीष दे देथों। इहा पारू के गोबर तो हे, का होही? अब आशीष दे देन दे, ठाकुर जोहार आए हन के। ये आंगन लिपे चक चंदन हरिहर गोबर लीला। गाय गाय तोर कोठा भरे बरदा लिखे सतीना। ये लौठी काटे भूल भूलिया लौठी के लिए आगा। अच्छा बाढ़ो ठाकुर ठकरइन गंगा और पियागा। ये ताम के तम चुरवा हे गंगा जल हे पानी। तोर बार बार तोर बेटवा बाढ़े एक दिन धीर जोर और पानी। ये जिसे कमाए लेबो देबो आशीषे। अन धन तोर घर भरे जियो लाख बरी। साला हो। कुकुर गति हो जात हन इहाँ हमन। कुकुर ले घातू रे कबे त आथे। ये मन तनी ही नहीं। ने जाम टोरहू। संसार रे बही तोहिच मन ला जाम खवासी आए। हमन हा इहाँ उड़ाल देथन सरी दिन ले पकोरे। दू चार ठा ल खही रे कहाथन। असो ह वेल्डिंग मारे का जटक गे हे। कहाँ के हे आ रही सही? नोनी? ए, का होगे सूरज? ये। बोलो। कहाँ सूरज कहात रहे रे? मैं तो बोलो हूँ। वो नौकरे छरी कहात रहे तोला मैं हा। वो कहाँ यहीं बोला परी से। काय परी से? नहीं, ऐसे घोच के हूँ। ऐसे का? टोर दा नोनी जा। हाँ। कतका कन? एक झोला टोरे हन। ओतकी चे? हाँ। हाँ, बने करे रे, मैं ज्यादा टोर दा इसका कहात रहे। नहीं, नहीं, एक के झोला टोरे हूँ मैं। हाँ, ले जा, घर जा, हैं? घर जा। घर जाओ? हाँ, जा। सही में? हाँ, ते घर जा ना, तहन ओला बतात हो ना मैं। तो ओला का बताबे? सब गोजिया थो नहीं ने। काबर? तोला मैं किसने करूँ, तोला का जियाना थे? ते ओला काबर मारबे? तो काबर? ऐसे का गलत करे हे? नहीं ता। थू, बस साथे इसने गोठा तो मोला। थू। कहाँ, कहाँ केच केच आई रे? का होगे रे? थू। एकन घुच के रख, उदा। सरी जाम तोरा पछीना छूटे हे, ते होई गेन महा कथे। त तुमन ह जाम ला टोरे हो तो टोरे हो। हाँ। हैं? तहन गुटखा ल खाबे? दे। हाँ, बने कहा था। बेरा उही तहन अउ देबे, हैं गा? जाम ला टोरे हो तो टोरे हो नोनी। हाँ। ये कर जतका खेड़ी मन ला काबर रौंदे हो? जाम के नीचे में तुमन खेड़ी ल काबर जगाए हो? वही की के? तोला पता हे? हाँ। देखे? नहीं, मोला नहीं थमा बे, भारी घुरघुरासी लागथे मोला। मैं निस्सा हूँ। मोला तो छोकरा मन नहीं छावे, ते हर छोकरी हा। मोला भारी घुरघुर घुरघुर लागथे। ले, मैं दूर से बात करत हूँ। हाँ, दूर से। दूर खींचबे। ले ना बता एला, कैसे रहन देंव रे? ते तो मोर बात ला मजाक कर लेथस रे। हैं? ले ना। देखत हस? हाँ। अतना दूर दूर में आमा जाम हावे। हाँ। तरी में तुम खेड़ी ल काबर जगा देहू? ओही कहिके, त भुज के उधार नहीं करथे हो। जेकर फरे ते जगह तो चढ़ के टोरबे का? त डंगनी रिहिस, नहीं आने सकथे हो। काबर? सूरज के रात काबर मैं डंगनी में चढ़हूँ? त वो कैसे करी? सूरज ह ना मोला उठाइस हे। ये बाबा। तोला? हाँ। अलग? अलग उठा दिस। ये दादा। रे, मोर देह कांप जाथे रे। वो कतका जान उठा रहिस होही तो। ओकरे वजह से ना खेड़ी ह रमदा गे हे। एला छोड़ो, तोप देबो, हैं? हाँ। अब ये छोड़ो ने, अब घर जा। घर जाऊं? हाँ। सही में जाऊं? हाँ, जा ना। मया के चिन्हा। आ जाबे चूल्हा भाट में। चल ले ना, ते पागल हो गे हस का रे? हाँ। ते काबर फालतू फालतू तो मोर बेइज्जती करत हस? तोर बेइज्जती कहाँ करत? मैं गाना लगात त ते मोर कर काबर गाना लगात हस ते हा? उ डेग में चलत रहिस, तेला कहत हन हम। ऐसे कोते वाला डेग में चलत रहिस हे? उ करा, सरस्वती पूजा करा। हाँ। हाँ। हमन का दंतारी मारे नहीं देखे हन। नहीं तो कहत हँव तो बने, चल ले ना घर ले। चल तो। ऐसे में का गलत करे हों? हाँ। ते घर में जाके माँ बाबूजी ल बताबे ते हा? मया के चिन्हा। हम पूरा एक ठन पंचांग में लिखे हन। अरे, जानत हस तो बता ना ते हा। काबर मोला गाना ला गा गा के ब्लैकमेल करत हस ते हा? त तोला कहींच नहीं सहात हे, ते चुपचाप जा ना। त ते काबर गाना लगात हस? हम नहीं गाँव, जा, जा, जा ना। जा, ओकरे दई बाबू कर गाबो, हम जानथन तीसरे। ओकर जगह ते काबर गाबे? हमर मन तो जेकर पाबो तेकर गाबो। जे 10 रुपया धरी, एको ठो गुटखा दिही, ओकरे कर गा देबो। तोर मया के चिन्हा, मोला गुटखा खवाए कहि देबो, हो गे। ते पागल हो गे हस। ते मोला फालतू फालतू इंजाम मत लगाए कर। मतलब तोला जियाना थे? काय हे मोला जियाना थे? हाँ, नहीं, मैं सब ऐसे ते का जिनिस ला देखी है तो ते सब ला मैं हा एक ठन ल पूरा तुंहर कार्यकर्ता लिखे हों नोनी पिला, शुरू से आखिरी तक पूरा पंचांग। ते मोला ना, हाँ। ते खरोरी का फालतू फालतू इंजाम मत लगा। हाँ। ए मन तो नहीं देखिस तो ते कहाँ ले देख डारबे? ले, मतलब मोरे गलती हे। हाँ। नहीं, ते कल ते घर जा, ओला अच्छा गोजियान दे। काबर? त ओला तो मारहूं, तोला का जियान? त नौकर ते काबर मारबे? हैं? ओला ते काबर मारबे? मतलब तोला जनाही, वो तो जाने जो नाही। हैं, सब दहल बना, चल ले लेना। मया के चिन्हा। लगती सही बोलो हा, जानदारी सुई का कथों। नहीं, पूछ के देख एक बार। खुरहोरी खात बैठे रहे हूँ। ए बोलो। काय? आना रे, करू करू काबर गोठियाथस? इति गाना लगात रही हस। हाँ। ते कनो कर सुने हस, तू देखे हस रे? कहीं करत? ये मैं देखे हूँ, ये मैं सुने हूँ। सही में? हाँ। उसने दिखथे ना? हाँ, ये में ज्यादा दिखथे। ए बोलो। काय? ते बात बोलत हस ना? हाँ। वो बात ला मजाक मत ले ना। कैसे? ते जानतेच हस, मैं सूरज ला ना, बेहद मोहब्बत करथों सूरज ला। मैं तो सूरज लिखे हूँ। काय हम तो मोर देवता बन के कहे नहीं? हाँ। हाँ, तो ओला कोठा डहर राखबो, पूजा करबे ते हा। काबर? ओकर मतलब ते सब ला जानत हस। पूरा एक ठन। ते तो मसी धरे गे रहेस का रे? ओला हमरा काय? त तुमन तो हड़बिड़ हड़बिड़ होत रहे हो ने दहा। ए बोलो। वो तो जाम ला टोर, वो जाम ला टोर, कितनी हड़बड़ात रहे है। तो पाँव परत में हा। मोर का पाँव परबे? माँ बाबू जी ला नहीं बताबे ना रे। काय ला? जो बात देखी हस। उला? हाँ। कैसे उसने छोड़ देबे? जी, हमू तो अतका दिन के भिड़े हन तुंहर घर काम करे बा। हमर बात ला जिसने कथन तिसने मानथे दाई बाबू मन हा। ए बोलो। काय? एक बार मोला माफ कर देना, माँ बाबूजी ले मत बताबे ना तेहा। तब तेहा सोच ना, त कहीं कहीं दुहूं कबे ते जान के तो। त मैं तो दुहूंच कहात हों तोला। इसने सोझे सोझे कहाँ मानबे, एको कन घुसखोरी खाए रबे त तो। त ले ना बोलो, ते काय मांगना चाहत हस, मांग ना। काय मांगू? हाँ, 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 जान डारे। मोर बा। हाँ? दू ठो साया आन देबे। साया? ये दिखने वाला। त ओला कैसे करबे तेहा? हैं? ओला कैसे करबे तेहा? ये गौरी गौरा परघाए जाहूं त एक ठन पहिर के बोही कहूं। हाँ? अउ उहाँ ले सोहई बांधे जाहूं त ऐसे एला डाल खोंच देता, धोती बन जाही। अरे पागल! हाँ? साया काबर लहूं तोर बर में हा? त? धोती लान दूं ना मैं।